اسلام عليڪم رنگن ڀري شام ۾ مان توهان جي هوسٽ ۽ دوست ازرا خان منهنجي طرفان توهان سڀني کي سلام قبول هجي. ڪيئن آهيو ٺيڪ آهيو اميد ڪيون ٿا ته ٺيڪ هوندؤ ۽ هميشه وانگر اڄ به اسان جي اها ئي دعا آهي ته جتي به هجو خوش هجو سدائين گلن جيان مهڪندا ۽ مسڪرائيندا رهو ۽ توهان جو جيڪو ڏينهن جو آغاز آهي اهو به سٺو ٿيو هوندو يقينن ۽ هميشه وانگر اهو به چوندس ته هڪ ٻئي کي پنهنجي دعا ۾ ياد رکندا ڪيو ڇو جو فقط هڪ دعا ئي هوندي آهي جيڪا اسان جي تقدير مٽائي سگهي ٿي اسان کي اها شيء ملي سگهي ٿي جيڪا اسان جي نصيب ۾ نه لکيل هوندي آهي ته اگر دل سان دعا ڪندا آهيون ته اسان کي وري اها شيء ملي به ويندي آهي سو بهرحال هڪ ٻئي کي پنهنجي دعائن ۾ هميشه ياد رکندا ڪيو. ۽ اسان هميشه ڪنهن نه ڪنهن ٽاپڪ تي به پنهنجي پروگرام ۾ ڳالهائيندا آهيون اسان جا جيڪي ڪالرس هوندا آهن الاهي سٺو ڳالهائيندا آهن اسان جا ويوئرس جيڪي ڏسندڙ آهن يا ٻڌندڙ آهن هميشه ٽاپڪ تي سٺا جواب ڏيندا آهن ٽاپڪ مان مراد اهو هوندو آهي ته ڪو به اسان جڏهن ٽاپڪ رکندا آهيون ۽ ان مان وري مختلف ويوز ڏيندا آهن ماڻهن جا هر ڪنهن جو پنهنجو پنهنجو اوپينين هوندو آهي ٽاپڪ جي حوالي سان ته پوء ڪافي شيون جيڪي آهن اهي سکڻ جي لاء ملنديون آهن اسان کي به ۽ اسان وٽان توهان کي به ڇو جو ٻن ڪلاڪ پروگرام ڪرڻ جو مقصد اهو هوندو آهي ته ڪجهه اسان سکندا آهيون ڪجهه توهان کي ڏسڻ لاء ٻڌڻ لاء سکڻ لاء ملندو آهي ۽ ڪالر جيڪو هڪڙو ڪال ڪري ٿو ته ٻيا جيڪي ڪالر آهن اهي ٻڌندا به آهن ان جي ڪال به ٻڌندا آهن اسان سان گڏ به اهي به سکي وٺندا آهن ته اڄ اسان جو جيڪو ٽاپڪ آهي اهو آهي نصيب. نصيب جيڪو آهي انسان جو جيئن اسان ٽاپڪ رکيوسين ته قسمت تي ڇڏڻ کپي يا ماڻهو کي اسٽرگل ڪرڻ کپي ته اڄ اسان جو آهي نصيب ڏسنداسين ته ڪيترا ماڻهو نصيب تي مطلب سٺو ڳالهائي سگهن ٿا ڇو جو نصيب ته ٺيڪ آهي مٿان لکيل هوندو آهي پر پنهنجي لاء ماڻهو هميشه اسٽرگل ڪندو آهي ته هيء شيء مون کي ملي وڃي، هيء شيء ملي، هيء شيء ملي پر نصيب ڪڏهن ڪڏهن ماڻهو اهو به چوندا آهن ته نصيب پنهنجي هٿ ۾ هوندو آهي ماڻهو ٺاهي ته ٺيڪ آهي نه ٺاهي ته به ٺيڪ آهي ته ڇا واقعي ۾ اها ڳالهه صحيح آهي ته اسان جو جيڪو نصيب آهي اهو اسان جي هٿ ۾ ئي هوندو آهي يا وري مٿان لکيل هوندو آهي سو اڄ ڏسنداسين ته ڪير ڪير اسان کي ان جيڪو آهي اسان جي ٽاپڪ تي ڳالهائي ٿو ڪو سٺو جواب ڏئي ٿو ته واقعي ۾ ئي نصيب پنهنجي هٿ ۾ آهي يا وري مٿان لکيل آهي يا وري پنهنجي هٿ جو مراد ته اسان اگر ڪوشش ڪنداسين ته اسان جو نصيب جيڪو آهي اهو چينج ٿي سگهي ٿو ۽ ڪڏهن ڪڏهن اسان پنهنجي زندگي ۾ ڪافي ماڻهو توهان به ڏٺا هوندا ته ڪڏهن توهان انهن کي ڏسندا آهيو ته هو ڪهڙي حساب سان هوندا آهن ڪڏهن وري ڏسندا آهيو ته انهن کي ڏسي حيران ٿيندا آهيو ته يار هي ايڏو امير ترين ماڻهو ۽ معنيٰ اهو بلڪل غريب ٿي ويندو آهي. وري ڪڏهن ڪو غريب هوندو آهي اهو اچانڪ امير ٿي ويندو آهي ته ڇا اهو ان نصيب پنهنجو پاڻ ٺاهيو يا مٿان لکيل هيو يا ڇا ان اهڙو اهڙي ڪو ايڪسپيرينس هجي توهان جي لائف ۾ توهان سان ٿيو توهان جيڪو شيئر ڪرڻ چاهيو سو اهو جيڪو جملو چيو ويندو آهي ته نصيب پنهنجي هٿ ۾ به هوندو آهي ۽ هر شيء جيڪو آهي اها توهان قسمت تي نه ڀاڙي ڇڏيو ته ڇا واقعي ۾ اهو جملو ڪيتري حد تائين صحيح آهي اسان جا ڪالرس اڄ جواب ڏيندا گيسٽ اسان سان گڏ آهي انهن کان به پڇنداسين بهرحال بنا دير مان توهان سان تعارف ڪرائيندي هليان اڄ اسان سان تمام سٺو جيڪو آهي سينيئر ايڪٽر موجود آهي ۽ مختلف چينلز تي انهن ڪم ڪيو آهي پي ٽي وي تي ڪم ڪيو آهي اسان جيڪو آهي welcome ڪنداسين رنگن ڀري شام ۾ حامد احمد کي السلام عليڪم. وعليڪم السلام ڪيسي هين سر ٺيڪ مين ٺيڪ هون جي آپ ٺيڪ هي بهت شڪريه آپ ني اپني چينل ۾ مدعو ڪيا. بهت شڪريه آپ ڪا آپ ني ٽائيم نڪالا اور هماري پروگرام ۾ آئي. Welcome. سب سي پهلي تو مين آپ سي يه پوڇون گي ڪي جيسي آپ as a actor P T V K دور سي آپ ني اسٽارٽ ڪيا هي تو پي ٽي وي ڪا جو دور ٿا آپ جب ڪام ڪرتي ٿي اور اس دور مين پهلي تو آپ سب سي پهلي يه بتائي ايز اي سينئر هي آپ ڪيا فرق ديکتي هي. سب سي پهلي تو آپ ڪا جو يه جو آپ ڪي جو مشينري آئٽم هي جو ڪيمريز جو ليٽسٽ آ گئي ليٽسٽ ورجن مين آ گئي پهلي وهي پراني هوتي ٿي ڊي وي آر ڦر مين اور ڦر رول لي ڪر ڪي اور وو ڀي وين جايا ڪرتي ٿي اس ڪي اندر ڦر ڪيمرا مين جاتي ٿي بوم آپريٽر تين چار ڪيمري مين سب يي سب يوز هوتي ٿي ڪڀي فيلڊ مين هوتي ٿي ڪڀي جو هي اسٽوڊيو اي مين ڊي مين مختلف جگه شوٽنگ هوتي ٿي تو اس مين ٽائيم ڀي بهت هوتا شٽ بني هوتي ٿي ڦر سچويشن ڪي حساب سي جو هي وو شٽ لگائي جاتي ٿي اس ڪي اندر پهلي يي ڀي ٽائيم ڪلنگ ڀي بهت هوتا ٿا اب تو بڙا فاسٽ هو گيا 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 ايڪ گهنٽي دو گهنٽي مين پيڪنگ وي سب چلي گيا اب مين اپني ايڪ شيئر ڪرتا هون 1996 مين مين ني ڪيا ٿا سيڙهيان تو اس ڪي اندر جو هي وو روبينا اشرف ڪي ساٿ جو ٿا وو سلمان شاهد اس مين ٿي اس مين ويسي بندا پروگريس ڪرتا ڪرتا وو ڪمشنر بنتا هي تو اس مين ميرا ايڪ سين ٿا ڪي جو هي آفيس ڪي اندر ڪي ڪمشنر سي ملني ڪا سين ٿا وو چار پانچ لوگون ڪي ساٿ هوتا تو ايڪ جمله ٿا ڊائلاگ ڪي ڀائي آپ سرڪاري طور پر آئين گي تو هم آپ ڪو ڪيسي ڊيل ڪرين گي تو انهون ني ڪها نهين مين آپ ڪو سرڪاري حيثيت مين نهين آئين گي ايز اي محلي ڪي طور پر آئين گي تو اس طرح ڪي دور مين پهلي يي بهت. टाइम लगता था। एक सीन रात दिन के 3 बजे हो रहा है तो दूसरा दिन रात के 3 बजे हो रहा है। बहुत टाइम लगता तो बहुत टाइम लगता था। उस वक्त जो है चीज़ें होती, अब थोड़ा सा जो है फास्ट मीडिया है और कंपटीशन का दौर आ गया है, तो हर चीज़ में जब से उसके बाद प्राइवेट चैनल्स आ गए हैं तो उसमें और ज़्यादा जो है कंपटीशन भी हो गया है। अच्छा जी। अच्छा, आप क्या समझते हैं कि जैसे आप जिस दौर में एक्टिंग करते थे, जो आप बता भी रहे हैं कि इतने सारे प्रोसेस से आप गुजरते थे या मुश्किल भी ज़रूर पेश आती होगी, अब जो इतना जदीद दौर आ गया है तो अब जो अब के एक्टर्स हैं, जो न्यू एक्टर्स हैं, हमारे बहुत अच्छा काम कर रहे हैं, तो उनके लिए आप क्या कहेंगे कि उनको कितनी सहूलत है उस हिसाब से? अब तो बहुत ज्यादा सहूलत है उनके हिसाब से, क्योंकि पहले तो देखें लिमिटेड होता था ना। हर चीज के लिए टाइम होता था कि भाई आपने इतने बजे आ जाना है, तो पुराने एक्टर जो है टाइम को बहुत फॉलो करते थे। अच्छा, सही। पंचुअल होते थे कि दे दिए, अगर 11 बजे का आए तो 10:30 बजे वो अपने डेस्टिनेशन पे पहुंचे होते थे। लेकिन आजकल के लोग जो है वो, क्योंकि वो बर्गर स्टाइल हो गया है, लोग सोते हैं देर में, टाइम में लेट सिटिंग, तो इस वजह से थोड़ा सा टाइम का चेंज हो गया है। इसको देखते हुए अब बहुत सहूलत है। अच्छा, कौन कौन से सीनियर एक्टर्स हैं जिनके साथ आपने काम किया है? मैंने महमूद सिद्दीकी के साथ काम किया, सलमान शाहिद के साथ काम किया, अदाकार नदीम बेग के साथ काम किया। माशाल्लाह। एक हमारे ये जो है मोहसिन खान के साथ मैं डॉक्टर का रोल किया था। जी, बाकी वकील का रोल बात किया। एक प्राइवेट सेक्टर में आया था, एक ड्रामा आया था। दोजक सीरियल, एक सीरियल थी प्राइवेट सेक्टर। उसके अंदर क्योंकि करप्शन के ऊपर, पाकिस्तान के में जो टेररिज्म एक्टिविटीज, इसके अंदर फिर मैं सहाफ़ी का रोल था मैंने इसमें। उसमें 5-6 एपिसोड था उसके अंदर। काफी, मतलब काफी मुख्तलिफ रोल्स किए आपने। ऐसा कौन सा रोल है जो आपको याद रह गया हो आज तक या मजा आया हो बहुत करने में? बहुत सारे ऐसे हैं जो हमारे जैसे इलेक्शन के खाके होते थे। जमशेद अंसारी के साथ जो है ज़रब तकसीम, एक बीच बीच में इलेक्शन के दौरान में जो ना 10-10 मिनट के खाके आते थे, उसमें मोइन खान की बीवी, हम लोग जो है बर्गर बर्गर फैमिली बने थे। यानी चड्डा पहन करके बर्गे और सब जो है ना वो सारे बुड्ढे बुड्ढे होते हैं, अयाज खान हो गए, ये मोइन खान की वाइफ हो गई और ये राजा हो गया, अयाज, सारे एक्टर पुराने, लियाकत सोल्जर, स्टेज की जितने फरीद खान, सब लोग जो है पीटीवी के अंदर, तो वो फिर एक बड़ा अच्छा था, ज़रब तकसीम जमशेद अंसारी का था। तो आखिर में जो है वो बड़ा कॉमेडी, मतलब उसके अंदर वो भी था कि भाई लेसन भी था कि तकसीम किस तरह करें, डिवाइड, मतलब फिर ज़रब है तो उसके तो उन्होंने एक हल्के से तमाचा मारा कि ज़रब इसको भी कहते हैं और एक मल्टीप्लाई को ज़रब कहते हैं। तो इस तरह से कर काफी अच्छा लेसनिंग होता था पहले। तो वक्त के साथ साथ चीजें जो है ना, चीजें वही हैं, रिपीटेशन होती रहती है, लेकिन क्योंकि मेमोरी रिकॉल होती रहे, इस वजह से। अच्छा, अभी जो आप काम कर रहे हो, अभी आप मुख्तलिफ हैं प्रोजेक्ट्स जिनमें काम? प्रोजेक्ट्स में अभी तो नहीं कर रहा हूँ, क्योंकि मैंने जो है लास्ट जो किया था 2002 में प्राइवेट सेक्टर में किया था, तो वो था कॉमेडी सीरियल दुनिया गोल है, वो सारे स्टेज के आर्टिस्ट हैं। वो भी इत्तेफाक से ऑन एयर अभी नहीं किया है। तो अभी जो है, अभी आपने क्यों छोड़ा हुआ है, मतलब वजह? टाइम फैक्टर, क्योंकि पहले जब हम लोगों का ऑफिस आवर्स होता था तो 9 से 1 बजे तक होता था, फिर 4 बजे तक ऑफिस होता था। भाई 4 बजे घर से, बैंक से निकले और उसके बाद टीवी स्टेशन पहुंच गए। फिर 6-7 बजे तक वहाँ पे थे, फिर देखा हम प्रोड्यूसर। अच्छा, आप बैंक में भी काम करते थे और आप एज एक्टर भी हैं, तो क्या आपको शौक था कि मुझे एक्टर बनना है या मुझे टीवी पे आना है? दरअसल क्या है, जब मैं थे, मेरे पास जो कस्टमर आते थे, महबूब अशरफ हमारे एक बहुत बड़ा म्यूजिशियन है, उनके बेटे बेटे आते हैं, अजहर वगैरह, ये मोइन अख्तर हो गए, इन लोगों के ये चेक्स, हम लोग बैंकर है ना, तो बैंक में चेक जमा कराते। अच्छा, उस वक्त की बात है, जो चेक मिलते थे 280 रुपए के, 300 रुपए के, 400 रुपए की, इस तरह के चेक मिला करते थे। बड़े एक्टरों के 1700-1800 रुपए पीटीवी के, क्योंकि वहां से सहमाही से उनका जो है बजट आता था, उसके मुताबिक होता था। तो वो आकर के जमा करते थे। फिर मेरे उनसे रिलेशन हुए तो मैंने कहा भाई मैं भी एक्टिंग करूँ। करूँ, हाँ। तो उसमें सिंगिंग का था तो महबूब अशरफ जो है म्यूजिशियन थे, तो उनके साथ भी था, लेकिन जो है हमने कह नहीं भाई एक्टिंग में। फिर मैं गया वहाँ पर, अब्दुल करीम बलोच थे उस वक्त जो है जीएम थे और जहीर खान पीएम थे। तो उस वक्त की जो है तो इन हो गए। उसके बाद फिर जो ये प्ले चलो स्लो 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 चलता रहा। वाह वाह, जबरदस्त। तो शफी मोहम्मद का एक था जो है my obedient servant, एक लॉन्ग प्ले था। आपका शौक इस तरह पूरा इस तरह से जो है वो चल रहा था। अभी भी कभी कभी जो है वो चीजें चल रही होती चल रही होती हैं। अच्छा, वो जो चीज बंदे में एक दफा आ जाती है ना, फिर वो कभी निकलती नहीं है। अच्छा, कॉल भी लेते हैं, कौन देखते हैं कॉल पे कौन है। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम जी, अहमद खान सर थो ॻाल्हायां शाहपुर चाकर मां। जी अदा, रंगन मनी शाह में welcome कयूं था। कीअं आहियो भाउ, ठीकु आहियो? जी अदी, ख़ैरियत लॻी पई आहे, दुआऊं अव्हां जूं खपनि ऐं प्रोग्राम तमामु बहितरीन आहे। मेहरबानी। ऐं हा, ही ॿुधाए, रोज़ानो ॾिसंदा आहियूं, कल्ह उहो टाप खपे क़िस्मत। अॼु नसीब नसीब टाप न। ها نصيب ڇا چوڻ چاهيندؤ توهان؟ جي نصيب جيڪو آ قسمت لفظ مان نڪتل آ پوء ڪو اهڙو ڪو ماڻهو هوندو آ جنهن جي شرافت به هوندي آ ملڪيت هوندي آ پنهنجي اها جيڪو آ ٺاهي وري وڃائيندو آ پوء ان جي نصيب ائين ٿيندي آ ۽ جيڪو غريب هوندو آ ريڙهيون هلائي محنت مزدوري ڪري وري ٺاهيندو آ پوء الله سائين ان کي جنگ ڪندو آ ان جي نصيب ۾ آ ان کي ملندي آ پنهنجو ڦل. صحيح ڳالهه آ اڇا. جيڪو آ پنهنجو ان منزل تي پهچندو آ الله سائين ان کي پهچائيندو آ ۽ دل کي ڪڏهن نه هارجي پنهنجي محنت ڪجي جيڪو نصيب هوندو ان کي ملندو نصيب لاء محنت ڪرڻ ضروري آ. اڇا اهو پوء ڇو چيو ويندو آهي ته هر شيء نصيب ۾ نه هوندي آ ماڻهو کي پنهنجي هٿ ۾ به ڪجهه هوندو آ. اها جيڪي نصيب ۾ نه هوندي آ ته ان جي قسمت ائين هوندي آ نه قسمت ۾ لکيل هوندو آ ان وٽ ٺهيل هوندي آ پوء ان جو حرص هوس ٿيندو آ ته بابا هيتري ملڪيت آ کاوان، کپايان، پوء ان جو خيالات ايندا هوندا آهن، اهي مٽجي ويندا آهن. ۽ جيڪڏهن ڪو غريب هوندو آهي، پوء ٽٽي جڙي معنيٰ جيڪو آهي ريڙهيون هلائي، مزوري محنت ڪري، ڪوڏر وهائي، هارپا ڪري، نانگ لتاڙي ۽ جيڪو محنت ڪندو آهي، پوء ان کي اها شيء ملندي آهي، اها جيڪا هو سوچي نه سگهندو آهي، پوء الله سائين ان کي ڏيندو آهي، اهي ان جي دل ۾ اهي خيالات ايندا آهن، ان جي نصيب ۾ آهن، جيڪا هن پنهنجي محنت ڪئي آهي. ۽ پنهنجي محنت سان ان ڦل اپايو آهي. صحيح بلڪل صحيح. ها ۽ ڀائو ڀائو ابا حامد صاحب ايڪٽر ٽيليويزن جو ان کي ڀليڪار. وڏي مهرباني. Thank you thanks for calling ۽ الاهي سٺي ڳالهه ڪئي ادا ته نصيب ۾ اهي ئي شيون هونديون آهن جيڪي قسمت ۾ لکيل هجن پر ٽاپڪ جو مين مقصد جيڪو آهي اهو اهو آهي ته جيڪو جملو ڳالهايو ويندو آهي ته نصيب مطلب هر ڳالهه نصيب ۾ به نه هوندي آهي ماڻهو کي ڪجهه پاڻ کي به ڪرڻ کپي سو ان ۾ ڪيتري سچائي آهي ڪيتري حد تائين اها ڳالهه صحيح آهي سو جيڪو آهي اسان سان حامد جيڪو آهي اهي به گڏ آهن اسان انهن کان به پڇنداسين آپ سي به پوڇين گي هم ڪوئي نه ڪوئي ٽاپڪ رکتي هين آج ڪا همارا ٽاپڪ هي ڪي نصيب مطلب نصيب ڪي ليي ڪها جاتا هي نا ڪي ڀائي هر چيز نصيب مين ڀي نهين هوتي آپ خود ڀي ڪجهه ڪرو ٺيڪ هي تو ڪيا واقعي مين هي ايسا هوتا هي ڪجهه خود ڪرني سي ڀي ڪجهه چيزين ملتي هين. ديکهي نصيب تو هي ليڪن آپ ني اسٽرگل ضروري هي ها. ڪسي چيز ڪو پاني ڪي ليي آپ ني ايڪ آپ ني ايڪ اميج بنايا ٽارگيٽ بنايا اچيومينٽ اڇا. ڪي اچيومينٽ ڪي مجهي ٽارگيٽ اچيو ڪرنا هي اب جب ٽارگيٽ اچيو ڪرني ڪي ليي آپ اپني اسٽرگل ڪرين گي اب آپ نصيب مين ڪر ڪي ايڪ جگهه ليزي ڪي طور پر پڙي رهي ڦر بولي ميرا نصيب اڇا هو جائي تو ايسا نهين هوگا آپ ني اسٽرگل ڪرنا هي لينا دينا الله ڪي اس مين مرضي هي ڪي ڀائي ڪهان پر وو ڪامياب هوتا هي ڪهان پي ڊيسيجن ليڪن ڊيسيجن ميڪنگ هونا چاهيي هوني چاهيي بلڪل. سب سي پهلي ڊيسيجن جو هي ڪوئي ڀي ڪام ڪرين ڊيسيجن لي اس مين ڊن ڪر ڪي آپ ني آگي بڙهي اور اس مين جو هي گاڊ ڪو شامل ڪري ڪي ڀائي اس ڪي مرضي هي الله اس مين بس جو هوگا مطلب الله ڪي طرف سي هوگا بلڪل صحيح اڇا ڪال ڀي ليتي هين هيلو السلام عليڪم. وعليڪم السلام ڇا حال ڀائي ادي خوش آهيو. بلڪل ٺيڪ ادا ڀاء ڪير ڪٿان کان. مان نوابشاهه کان مظهر علي بلوچ. جي ادا welcome ڪيون ٿا ڇا چوڻ چاهيندو ڀاء. ها دعا لڳي پئي آ مان چيو قسمت جي ڳالهه نه ڪيون ته ها قسمت جي ڳالهه ٿا ڪيون ان ڪري مان چوان ٿو ته قسمت جي لڪ هوندو آ انسان جو. جي. هلو. جي جي ٻڌون پيا بلڪل ٻڌايو. ها هي ڀائي ويٺو آ نه ڀائي السلام عليڪم سر. آپ ڪو سلام ڪهه رهي هين. وعليڪم السلام. السلام سر يه آپ ني ڀائي منصور بلوچ ساٿ ڪام ڪيا هي ڪڀي. ڪس ڪي ساٿ. منصور بلوچ. منصور بلوچ. نهين منصور بلوچ ڪي ساٿ ڪام نهين ڪيا. منصور بلوچ ديوارين جنگل مشهور ڊرامي تي. وو هماري پراني کلاڙي جو شانتي نگر ۾ تو يهي رهائش هي جي. ها تو ميري وو بڙي ڀائي هي سر آپ هلو. جي جي جي. هلو السلام عليڪم. وعليڪم السلام. ها سر ڀائي ڪي ساٿ ڪام ڪيا ڪڀي. ڪس ڪي ساٿ. ان ڪي ساٿ منصور بلوچ ڪي ساٿ ڪام نهين منصور بلوچ ڪي ساٿ ڪام نهين ڪيا. اڇا ڪام نهين ڪيا جانتي هين ليڪن ڪام نهين ڪيا. جانتي هين شوبز ڪي ساري لوگون ڪو. Thank you thanks for calling اڇا جانتي تو هم بهت ساري لوگون ڪو هي نا ڦر ضروري نهين ڪي هر ڪسي ڪي ساٿ آپ ڪام ڪرين يا ڪڇ نا اڇا آج ڪي ڊراما سيريلز جو آ رهي هين آپ ديک رهي هين اور پهلي ڪي اسٽوريز اور اب ڪي اسٽوريز مين ڪتنا فرق هي. ديکين جيسي ابھي آج ڪل يه ڀي جو گيا هي همايون سعيد والا پروجيڪٽ سب ڪي اندر چيز جو هي نصيحت هي ايڪ طرح ڪي هي نا ڪي پهلي ڀي اسي طرح ڪي پليز هوتي ٿي آخر مين دکاتي ٿي ڪي ڀئي سولوشن ڪيا هي تو سولوشن پي آنا چاهيي ڪوئي ڀي ڪا پروجيڪٽ جو ڀي هي اس ڪي اندر پهلي دکاتي هين آپ ڪو اسٽارٽ مين ڦر آپ ڪو سينٽر مين ديکي ڪوئي نا ڪوئي ميسج ڪنوي ضروري هي ميسج ڪنوي ڪرين گي تڀي آپ ڪا ايٽ the and جو هي نا آپ ڪو اچيومينٽ هوگي ڪي مين يه مين اپنا ميسج ڪنوي ڪر ديا اب اس ڪو امپليمينٽ هي اڇا امپليمينٽ ٿوڙا سلولي هوتا هي. कोई भी चीज़ को इम्प्लीमेंट करते करते उस चीज़ को अडॉप्ट करने में जो है ना वो हर्डल्स आते हैं, तो उसमें कहते टाइम लगता है, अपने आप को मेंटली उसको प्रिपेयर करना पड़ता है। जैसे आजकल जो एक नया एक आ गया कोरोना, कितनी हाँ, ये भी एक वो ये भी है, तो अब इसके अंदर अपने आप को एडजस्ट करना है। लोग जैसे क्यू में लगना है तो वो वेट करें, जल्दबाजी नहीं करें। जो उन्होंने ये प्रिकॉशनरी मेजर्स बनाए हैं कि भाई मास्क पहने, सैनिटाइजर यूज करें, मुख्तलिफ चीजें हैं, सब चीजें ये सारी चीजें हमें मतलब वो फॉलो करना है। जो जो SOPs हैं उसको फॉलो करेंगे। और जब एक चीज है पता चल गया कि चीजें उससे अवॉइड करें। क्यों आप जो अगर देख रहे हैं कि अब रश है तो उसमें आप खुद थोड़ा डिस्टेंस पे रख के अपने आप को जितना सेव करेंगे उतना अच्छा। वही। अच्छा, ये एक आपकी ही बात को आगे बढ़ाऊंगी कि ये एक चीज हमारी लाइफ में आ चुकी है। अब इसका पता नहीं कि ये कब खत्म होगी। बिल्कुल। तो इससे अच्छा है कि आपको अगर ये मुतासिर कर जाए, इससे अच्छा है आप उससे दूर ही रहें, दूर ही रहें। या जो SOPs बताए जा रहे हैं उस पर आप करेंगे, फॉलो करेंगे तो जाहिर सी बात है आप बच्चे रहेंगे। और कोरोना जो है ना वो आपके घर में नहीं आता, आप बाहर से जाकर उसको लेकर आते हो। और बाहर जाने का मकसद ये नहीं कि चलो हम भी बाहर आते हैं, रोज आते हैं, यहाँ पे शो करते हैं, मुख्तलिफ लोगों से मिलते हैं, लेकिन ये है कि डिस्टेंस ज़रूरी है। अगर आप कहीं जा रहे हो तो भीड़ वाली जगह में ना जाएं। मतलब अगर काम हो कोई ऐसा ज़रूरी, जैसे हम यहाँ पर आते हैं, हमें अपना प्रोग्राम करना होता है, ये ज़रूरी काम है तो हम आ जाते हैं, लेकिन हमें पता है भाई दूर दूर बैठना है और सैनिटाइज़र लगाना है, मास्क पहनना है, ग्लव्स पहनने हैं, तो ठीक है, हमें पता है हम सेव हैं। लेकिन इसमें एक चीज़ ये है क्योंकि हमारे पाकिस्तान के अंदर लिटरेसी रेट बहुत कम है। हाँ, बहुत। तो उसमें जो है लोगों को जो है ब्रीफ करते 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 टाइम थोड़ा टाइम लग जाएगा। बिल्कुल। अच्छा जी जी, कॉल भी है, कॉल लेते हैं। हेलो, अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आवाज बिल्कुल भी थोड़ो तो अच्छी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बिल्कुल ठीक। भा केर किथां खां? खादिम हुसैन। जी जी, खादिम हुसैन, welcome कयूं था तव्हांखे प्रोग्राम में। कीअं आहियो, ठीक आहियो? प्रोग्राम ॾिसो था? ख़ुशि रहिया था न? अल्लाह जो शुक्र। तव्हांजे साम्हूं प्रोग्राम ॾिसो था? जी जी, मालिक बंदि कयो, आवाज़ बंदि करे छॾियो आहे। जी हेलो हेलो, जी जी, अॼु नसीब जी जेका तव्हां ॻाल्हि कई न, नसीब जी। जी जी, हेलो, बिल्कुलु ॿुधो पिया, तव्हां ॿुधायो था। ओ ओ, सिग्नल्स जो शायदि प्रॉब्लम हो, आवाज़ बिल्कुलु बि घटि पियो अचे ऐं कॉल डिस्कनेक्ट थी वई। बहरहाल thanks, तव्हां जेको आहे कॉल कई ऐं टॉपिक ते बि ॻाल्हाइणु चाहियो पिया, पर सिग्नल्स जो प्रॉब्लम थी वियो आहे इन जे करे। अच्छा, बात हो रही थी जैसे ना SOPs की, और ये तो हमें अब करना ही होगा क्योंकि एक ये चीज़ हमारी लाइफ में इन हो चुकी है, अब इसको ही लेकर हमें चलना है जब तक ये है। पहले तो दुआ हुए सब के ख़त्म हो जाए, बाकी अदरवाइज ऐसे ही हमें चलना है जैसे हम चल रहे हैं। ठीक है, आप एज अ बैंकर भी हैं, बैंक मैनेजर हैं आप। जी जी। तो देखिए, पहले का जो रेशो था, बैंक में पैसे वैसे रखते थे लोग, अपने अकाउंट्स में अमाउंट भरते थे। अब जो है वो कह रहे हैं, सब कह रहे हैं कि इनकम नहीं हो रही हमारी ना, इनकम मतलब कहीं से भी नहीं हो रही, बहुत प्रॉब्लम्स में आ गए लोग। तो एज अ बैंकर आप क्या समझते हैं कि आपके बैंक में अब आप कितना फ़र्क देख रहे हैं? पहले लोग कितने पैसे वगैरह जमा करवाते थे या सैलरीज में फ़र्क, या अभी आपके बैंक में कितना असर पड़ा है? इसमें जब से कोरोना आया, एक तो ये कि जो फुट स्टेप्स कहलाते हैं कि लोग आते हैं तो उसको 30% हो गया, जैसे पहले 80% लोग विजिट करते थे तो अब 30% हो गया कि चलो भाई जो बहुत लाजमी है, जैसे यूटिलिटी बिल्स जमा करने उनकी जो है वो जमा करना ज़रूरी है, तो मजबूरन वो आगे डिपॉजिट करते हैं। बाकी जिनके चेक्स वगैरह जिनका जो है सैलरी मिलती है चेक्स जो वो करते हैं। अच्छा। लेकिन पहले एक जैसे इजी होता था कि भाई जैसे हमारे लोग टारगेट भी आते थे, अब वो चीज़ नहीं है। अच्छा। 30% समझने वर्क हो गया है, कुछ मुल्क के हालात की वजह से भी कुछ इस तरह से चीज़ें होती हैं वक्त के साथ साथ। तो इसको जो है आजकल जो पहले हम लोग का डिपॉजिट अचीव कर लेते थे वो जो है हम लोगों का अचीव नहीं हो पाता, नहीं हो पाता। ये थोड़ा सा जी जी बहुत ज़्यादा फर्क है। अच्छा अच्छा, ये जो बिल्स हैं हमारे जो हम बैंक में जाके पे करते हैं, उनमें जो ये लाइट का बिल हो गया, गैस का बिल हो गया, आप उसको गवर्नमेंट की तरफ से है कि आप आधा देंगे और आधा गवर्नमेंट के हिसाब में होगा, ये किस तरह है? मतलब उसका बाद में भरना पड़ेगा या फिर खत्म हो जाएगा? नहीं, भरना तो है उसमें। अच्छा। जैसे उन्होंने एक स्लैब आजकल दे दिया कि भाई ड्यू डेट बिल हाँ। और आफ्टर ड्यू डेट बिल। हाँ। अब सपोज आज की बात है कि एक जो आज के ड्यू डेट बिल है 1213 रुपए हाँ। और आफ्टर ड्यू डेट है 5473 रुपए। अच्छा। अब उसकी डेट अगर निकल गई है तो अब आपको 5473 जमा करना है। अच्छा। तो इस तरह के भी लोग आकर के कह रहे हैं क्या करें, मजबूर है, मजबूर है। अच्छा, बिल के अंदर भी जो है थोड़े से इश्यूज हैं कि सिस्टम में कभी लेट लोगों को मिल रहे हैं। हाँ। जैसे आज डेट निकल गई तब रिसीव हो रहे हैं। सही। जिन जिन लोगों के पास SMS facilities है या व्हाट्सएप वगैरह पे हाँ। या कुछ मैसेज उसको आ जाते हैं तो उनको अपने मेल से नेट से निकाल करके बिल जमा कर देते हैं। अब तो आईफोन्स ऐसे आ गए हैं, डिजिटल बैंकिंग आ गई है, उससे आप कुछ सब कुछ पे कर सकते हैं। लेकिन वो कर सकते हैं थोड़ा सा जो पढ़े लिखे लोग हैं। सही बात है। अब यहाँ करके लिटरेसी रेट जो है, अवेयरनेस इतनी हर कोई नहीं कर सकता, हर कोई नहीं करता। वो कहता है जाकर के बैंक में जमा करेंगे तो सेटिस्फाइड होता है। हाँ। एक उसमें वेब पे जाकर किया, उसमें किया कि मेरा बिल जमा हुआ नहीं हुआ, ये सब चीजें भी होती है। तो एक सेटिस्फेक्शन, क्योंकि चल कल्चर ऐसी चला आ रहा है। हाँ, बिल्कुल। अब इस चीज को अडॉप्ट करते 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 2, 4, 10 साल लगेंगे, तब जाकर के फिर ये पेपरलेस बैंकिंग जो है खत्म होगी। सही ये है। अच्छा, एज अ एक्टर मैं आपसे पूछूंगी कि अभी जो, जैसे मैंने आपसे पूछा भी कि जो स्टोरीज अभी दिखा रहे हैं और जो पहले आपके दौर में होती थी, तो अभी आप जो देखते हैं, आपने कभी देख के कभी ये मतलब कमेंट किए हैं कि भाई यहाँ पर ये नहीं, ये होना चाहिए था? ऐसे जाहिर सी बात है, एज अ जो सीनियर होता है ना उसको ज्यादा पता होता है कि ताकि यहाँ पर कट यहाँ पे करना चाहिए, हाँ, तो यहाँ पर जो है ना ये वाला इसके साथ कंटिन्यूटी होनी चाहिए। बिल्कुल बिल्कुल, जो ऑब्जर्व करते नोट करते हैं, बिल्कुल, बहुत सारे ऐसे प्लेस के अंदर हैं हाँ। जहाँ पर इसको नोटिंग करने पर देखो, यहाँ पर इन्होंने इस जगह नहीं, यहाँ पर इसको इस जगह पर, यहाँ पर इसको हीरो को मार दिया, नहीं मारना चाहिए था, यहाँ पे इसको कंटिन्यू कर दे, आगे जाके करना चाहिए था। इस तरह की चीजें हर बंदा जो ऑब्जर्व करता है, और सीनियर होने के क्योंकि चीज देखते रहे हैं, और हम तो स्टूडियो के अंदर देखते रहे कि कब जो है कौन सीन चल रहे हैं, किसके सीन मुख्तलिफ एक्टर्स को हम देखते थे, वॉच करते थे कि अच्छा इनके डायलॉग। अच्छा, थिएटर आपने किए? नहीं, थिएटर नहीं किए, अटेंड किए, एक दो अटेंड किए आपने। तो कभी हुआ शौक आपका? नहीं, वो जो है फ्लीट क्लब में, आपको पता है फ्लीट क्लब में तो वहाँ पर सब जो है शहजादा आलम वगैरह सारे स्टेज के होते थे, तो वो लाइव होता है, तो वहाँ पर हमने देखा है बस, एज ए ऑडियंस के तौर पर देखा, वॉच किया उसके बाद जो है, क्योंकि वो फिर लेट आवर्स में होते हैं ना, सुबह ऑफिस जाना होता है, तो जितने भी थिएटर के काम होते हैं वो रात 8 बजे के बाद 10 बजे शुरू होते हैं, फिर 2 बजे तक चलते हैं। सही। तो वो फिर वो हमारा टाइमिंग का इशू आता था ना। अच्छा, आप फिर मैनेज कैसे करते थे, क्योंकि आप बैंक में भी काम करते हैं और फिर यहाँ इस फील्ड में भी, कैसे मैनेज कर लेते थे? इसके अंदर मैंने बताया ना कि बैंकिंग का हमारा टाइमिंग्स होती थी, तो वो तो आउटडोर नहीं जाते थे आप? जाते थे, उसमें ये कि एक दिन की छुट्टी ले ली। अच्छा, छुट्टी ले लेते थे। एक ले ली, पता चला कि मैंने हमारी शूटिंग की, ये अभी जिसकी जो है पुराना सीरियल है वो अभी किया नहीं इसमें, तो लेकिन उसमें जो है वो आपके स्टील टाउन में हुई थी, तो तकरीबन एक दिन लग गया था, सुबह के निकले हुए शाम के तकरीबन वापस हुए, तो उस दिन छुट्टी कर ली थी। इस तरह से कैजुअल लीव्स भी होती हैं, या कभी ऐसे भी होता है कि वो हॉलीडेज में जो शूटिंग होती है, कुछ स्लैब इस तरह के बना देते हैं, शेड्यूल इस तरह बन जाते हैं कि भाई उस डेट में हो गया। चीजें होती रहती हैं कि मैनेज करना है, मैनेज करना वो प्रोड्यूसर का काम और जो है सारे। अच्छा, आप जाहिर सी बात है एज ए सीनियर एक्टर हैं, तो आपको देख के, अभी तो आप चले काम नहीं कर रहे, लेकिन आपको देख के आपके खानदान में से कोई और एक्टर बना या मतलब कभी? नहीं, कोई बना तो नहीं, जिससे जरासीम होते हैं ना, कहते हैं वो भतीजे भतीजे में थोड़ा सा ये है कि भाई उन्होंने शुरू किया था, जैसे कि भाई जैसे आजकल चल रहा है टिकटॉक, इस टाइप की चीजें जो है, तो वो थोड़ा सा जो है, लेकिन वो स्टूडेंट की मैट्रिक इंटर तक की वो कैपेसिटी में है, बाकी नहीं। अच्छा। कोई इस तरह का नहीं है जी, मतलब थोड़े असरात उस पे हैं। हाँ, वो होते हैं, वो एक दो को। आजकल तो वही बातें टिकटॉक का मतलब फैमिली हेरिडिटी नहीं है कि फैमिली के अंदर चले आ रहे तो एक ना एक एक्टर निकल गया, ऐसा कुछ नहीं है। ऐसा कुछ भी नहीं है। अच्छा, तो आपके साथ ऐसा हुआ था, अगर आपने पहली बार कहा होगा कि मुझे भाई एक्टिंग करनी है, तो फिर घर वालों की तरफ से या कुछ फ्रेंड्स की वजह से कि भाई हाँ, किसी ने बोला होगा नहीं करें, कोई बोल रहा होगा कर ले, ऐसा कुछ हुआ आपके साथ कभी? नहीं, ऐसा तो नहीं हुआ। पहले काम देखो छुप छुपा के हुआ करता था, किसी को बताया नहीं जाता था। अच्छा। कि भाई अब देखो किसी को आपने बता दिया कि मैं आज शूटिंग पे जा रहा हूँ, मेरे साथ वहां पर ये है ये है, तो पहले जो है ना फिर वो कुछ ना कुछ लोग, हाँ, इसलिए भाई अपना जाकर के बच्ची के शौक है खामोशी से पहुंच गए, आपने जब लाइव जाएगा खुद ही देख लेंगे। अच्छा, आपने ऐसे ही किया। फिर आपने, आपके घर वालों ने भी वैसे ही देखा आपको या उनको बताया था? हाँ, कुछ को तो जिसे बता दिया, किसी स्क्रिप्ट मिली है, बाद का तुमने स्क्रिप्ट को जो है याद करते थे, तो उसमें थोड़ा सा सपोर्ट होती थी। बाकी ये है कि ना बताएं तो ज्यादा अच्छा है। अच्छा। खुद से जो है वो करके, जब देखिए जब जाएंगे ऑन एयर जाएंगे तो खुद ही देख लेंगे आप भैया, इस तरह से होता है। अच्छा। और इतने बड़े बड़े सीन भी नहीं होते थे, 1 मिनट 2 मिनट के तो सीन हुआ करते थे पहले तो। 25 मिनट का आधे घंटे का जैसे 50-50 चलता होगा। उस दौर में कितना सब चीजें चल रही थी। सही बात है। अच्छा, कॉल भी लेते हैं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी अदा, केर किथां खां? अदी मां शहमीर छोटो बलोचिस्तान दुरुजी मां ॻाल्हायां पियो। मूंखे आवाज़ बिल्कुल भी नथो अचे। हेलो। हेलो, जी अदा। अदी मां शहमीर छोटो बलोचिस्तान दुरुजी मां ॻाल्हायां पियो। जी जी अदा, welcome programme में। तव्हां खे बलोचिस्तान मां कॉल कई आहे, कीअं आहियो भाउ, ठीकु आहियो? अदी सही, अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, ॿियो ख़ैर पियो। तव्हांजो प्रोग्राम हले पियो, असां हींअर टीवी खोली ॾिसूं पिया प्रोग्राम। डेली प्रोग्राम ॾिसंदा आहियो, महिरबानी तव्हांजी अदा, वॾी महिरबानी। छा चवणु चाहींदो? जी अदी, बसि हा, प्रोग्राम असांखे ॾाढो पसंदि आहे, माना पहिरियों मरतबो तव्हांजो प्रोग्राम ॾिसूं पिया त पहिरियों मरतबो तव्हां कॉल कई आहे। महिरबानी तव्हांजी अदा, वॾी वॾी महिरबानी। टॉपिक ते ॻाल्हाईंदो? जी, टॉपिक ते हिन चक्कर कोन ॻाल्हाईंदसि, ॿिए चक्कर टॉपिक माना कुझु पोइ ॻाल्हाईंदसि। Okay okay okay, thank you, thanks for calling. ऐं तव्हां असांखे बलोचिस्तान मां कॉल कई, तव्हांजी महिरबानी। ऐं उन्हनि चयो त असां प्रोग्राम जेको आहे उहो रेगुलर ॾिसंदा आहियूं, प्रोग्राम खे पसंदि कयूं था, तव्हांजी वॾी महिरबानी। अच्छा, आप ये बताएं कि जैसे अभी आपको कोई ऑफर मिले किसी सीरियल में जाने की तो फिर क्या करेंगे आप? करेंगे? अभी है आपके वो गट्स तो चले हैं, वो जरासीम कहीं यहाँ वहाँ तो नहीं हो गया? इसमें देखें, ये है कि अभी आते हैं ऑफर, अगर आ गई तो उसमें देखा टाइम तो असल चीज़ है टाइम है, क्योंकि अब लाइबिलिटी ज्यादा हो गई, जिम्मेदारी ज्यादा हो गई, क्योंकि हम जो है पहले हमारा टारगेट है बैंक को देखना है और टाइमिंग्स भी चेंज हो गई है। सुबह 9 बजे से लेकर के 6 बजे 7 बजे तक तो ऑफिस में देखना है, उसके बाद फिर ये टाइम निकालना है और मुख्तलिफ शूटिंग्स जो होती हैं वो दिन में होती हैं। तो उसको मैनेज करना थोड़ा सा मुश्किल हो गया। बस 2-2.5 साल रह गया, रिटायरमेंट के बाद फिर जो है ना ये फिर करेंगे मतलब आप? फिर जो है लग रहा है फिर आप करेंगे। फिर देखेंगे कुछ जो है। अच्छा, बैंक के हिसाब से मैं पूछूंगी कि जैसे अभी लॉकडाउन की सूरत हाल फिर से शुरू होने लगी है और काफी जो इलाके हमारे वो सील भी किए गए हैं, तो क्या बैंक को भी छुट्टी हो जाती है? बैंक को मैंने बताया ना कि वो उस एरियाज के अंदर अगर कोई इफेक्टीज आ गया, तब तो वो उस ब्रांच में अगर कोई इफेक्टीज निकल आया तब तो वो सील कर देंगे थोड़ी देर में। ब्रांच में अगर निकला तो? ब्रांच में अगर निकला है, किसी कैशियर को, किसी स्टाफ को अगर निकल आया तो वो सील कर देंगे। उसको फिर करके वो ब्रांच को फिर ब्रांच को कहीं और मर्ज कर देंगे टेम्परेरी कि वो अपनी कस्टमर सफर ना करे, उसकी ट्रांजेक्शन चलती रहे। चलती रहे। तो अदर ब्रांचेस जैसे भी ये इसी तरह 50% ब्रांचेस बंद कर दी गई, फिर जब हालात बेहतर हुए फिर दोबारा रीओपन कर दी गई। इस तरह से होता है। इस तरह से। तो ये चीज मैनेज करना पड़ता है। अभी जैसे फिर अगर जैसे सख्त लॉकडाउन है और उसके अलावा जहाँ पर एक्टिविटीज़ ज़्यादा हैं, कुछ ऐसे एरियाज है जहाँ पर एक्टिविटीज़ नहीं है, तो वहाँ पर उन्होंने कहा कि चलो इस ब्रांच को लॉक कर दो भी, दूसरी ब्रांच से जाकर के उसकी फैसिलिटीज कर ले। सही, बिल्कुल। अच्छा, ब्रेक जो बि टाइम थियो आहे ऐं असां समय मान गॾु आहे, अञा थोरी सारी कचहरी कंदासीं, पर ब्रेक वठूं था। ब्रेक खां पोइ वरी मिलूं। हा रंगन वारी शाम, हे रंग बिरंगी शाम। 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 Welcome back. रंगन वारी शाम में एक दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था ऐं महिमान बि असां सां गॾु आहे। असांजी कचहरी बि हले पई, गॾोगॾु असां इहो पुछंदासीं त जेके अॼुकल्ह जा एक्टर्स आहिनि या एक्ट्रेसिस आहिनि, उहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे शूट्स, जंहिंखे शौक़ु हूंदो आहे न, उहे वरी शूट्स बि ॾिसंदा आहिनि या शूट्स ते नज़र रखंदा आहिनि, त हिननि खां पुछंदासीं त आप जब एक्टिंग में होते थे तो क्या आप ज़्यादा रीटेक देते थे या दूसरे देते थे, या अब अभी जो शूटिंग्स चल रही होती है, आपने कभी लाइव देखी है अभी वाली जो आजकल के प्रोग्राम? अभी तो मैंने नहीं देखी, लेकिन जो पहले जो शूटिंग होती थी सब देखे, रीटेक तो सबकी होती है। 3 से 4 टेक होना समझे जब तक कि जो है ना पास नहीं होता था कि भाई हाँ भाई, अब ये सीन कंप्लीट हो गया। 3-4 टेक होते थे, कोई ना कोई वर्डिंग में, कभी एरर में, कभी बूम के अंदर, कभी ऑडियो में, कोई ना कोई चीज करके रीटेक होती थी। बिल्कुल क्लियर होकर के जब फिर जाकर के वो चीज, वो सीन जाके सिलेक्ट होता था फिर एडिटिंग के बाद। तो पहले होती थी, देखें अभी भी दिखाते हैं कितने कॉमेडी सीरियल बाद में दिखाते हैं लोग कि रीटेक, यहाँ से ये जुमला बोलना था, ये बोलना था, ये चीज होती है और हम भी कई बार तो अटके हैं, ऐसी बात नहीं है। वो तो होता है तो होता जब है, तक सबके साथ होता है। अच्छा, एक जो भी जुमला आपको दिया गया है वही जुमला आपने एक टेक में बोल दिया, चलो वो ओके हो गया, तो वही जुमला आपको दूसरी जगह भी बोलना है? मतलब एक लाइन आपको कितनी बार बोलनी होती है कि वो सीन कंप्लीट हो जाता है? एक लाइन दो तीन मरतबा होती है, बहुत ज्यादा नहीं, कहीं कहीं पर यूज हो जाती है, लेकिन मोस्टली ये है कि वो लाइन एक ही होती है। एक ही होती है। एक ही होती है, वो अगला दूसरा जुमला अलग होता है, रिलेटेड होता है उससे। इस तरह से भी होता है। अच्छा, वॉइस क्वालिटी को ज्यादा वो देखते हैं, एक्सप्रेशंस को देखते हैं, क्या देखा जाता है एक्टिंग में ज्यादा? एक्टिंग में देखें, एक तो एक्सप्रेशन और वॉइस क्वालिटी तो और अच्छी बात है कि जितना शार्प विजन होगा उतना ही लोग कहेंगे ना इसके जो है अच्छा ड्रामा है, या जिन लोगों ने प्रोड्यूस किया उनकी भी वो होगी कि नहीं भाई देखिए वाह वाह करते हैं। वाह वाह होगी ना, चीजें ये। अच्छी बात है। अच्छा, कॉल भी लेते हैं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी, केर किथां खां? तारीफ़ करायां मां पंहिंजो? हा, छो जो मां आवाज़ न थी सुञाणा। ॿुधायो। हेलो। हेलो। न मां नथी सुञाणा, अलाए कहिड़ी शाज़िया? हा, मां तव्हांखे ॿुधायां थी भला, शायदि आराम आहे जी। ठीकु आहियो? हा, अल्हम्दुलिल्लाह। हज़रा, तव्हां ॿुधायो? तव्हां असांजे 2-3 ॾींहं कॉल न कई, इन जे करे मां चयो बसि मां नथी सुञाणा। अच्छा, सही, इहा ई त मूंखे सुठो लॻो त इहा ई त पंहिंजाइप आहे न। बिल्कुलु, छो जो असां कल्ह बि तव्हांखे यादि कयो, परींअ बि कयो हुयो, तव्हां किथे गुम हुयो? हा, मां रिपीट में ॾिठो, कल्ह त ख़ैर मूं ट्राई कई हुई तूं वॾी चालाक आहे, पाण जेको आहे गुम थी वेंदी आहे त जीअं मतलब मूंखे मिस कनि। न न, इहा ॻाल्हि त बाक़ी मां ॾाढो ट्राई कयो ऐं कॉल लॻी बि। हाणे मां शिकायत कयां त अथो जेको अटेंड करे थो न कॉल, उन मुंहिंजी अटेंड न कई कॉल। मुंहिंजी कॉल लॻी, पहिरीं त शिकायत करे वठां। हा, भले भले शिकायत कयो। अॼु जो जेको टॉपिक आहे न, उन जे हवाले सां त मुंहिंजे नसीब में शायदि न हो कल्ह कॉल लॻण जो ऐं न ॻाल्हाइण जो गेस्ट सां। बिल्कुलु सही, नसीब में न हुयो वाक़ई में। हा, कोशिश त कयमि। कोशिश कई, वाक़ई सही ॻाल्हि आहे। अॼु टॉपिक कल्ह बि ॾाढो सुठो टॉपिक तव्हां रखियो इंतज़ार जो, मूंखे ॾाढो वणियो, मां ॾाढी ट्राई कई ऐं माशाअल्लाह सिंगर बि ॾाढी सुठी हुई असांजी, न लॻी, ख़ैर आहे, नसीब में कोन हो त ख़ैर आहे, वरी ईंदी, वरी ॻाल्हाईंदासीं। नेक्स्ट टाइम ज़रूरु ॻाल्हाइजोसि। हा, ॿियो तव्हां ॿुधायो अज़रा, तव्हां कीअं आहियो? माशाअल्लाह ज़बरदस्त प्रोग्राम था कयो, ज़बरदस्त ॻाल्हि था कयो। महिरबानी महिरबानी। तव्हांखे ॾिसूं था, तव्हांजी ड्रेसिंग बि तमामु बहितरीन। महिरबानी। ॿियो तव्हां ॿुधायो हाल अहिवाल ॾियो गर्मीअ जो, छा गर्मी जो हाल अहिवाल ॾियो ऐं वरी लॉकडाउन पियो थिए, वरी इन हवाले सां छा माण्हुनि जा तासुरात छा आहिनि? हा, त अॼु इहा ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त हिकिड़ी त गर्मी त ॾाढी आहे, वरी लोड शेडिंग मथां, या वरी लॉकडाउन जेको मतिलबु आहे कसर सां पूरी थी वई, लॉकडाउन पूरी करे छॾी, मतिलबु ॾाढी सख़्ती लॻी पई आहे असां ॾे। वाकई में मतिलबु माण्हुनि में सब्र न आहे। बिल्कुलु। जॾहिं मतिलबु हुकूमत अहकाम जारी करे थी त पोइ उन ते माना फॉलो नथा कनि माण्हू, त पोइ ॾिसो केसिस बि वधनि था, असां न्यूज़ में ॿुधूं था। त असांखे अहसासु करणु खपे न त मतिलबु कुझु घरनि में वियूं या महफ़ूज़ जाइनि ते वियूं, बसि मतिलबु छा आहे कमु कहिड़ो आहे, ज़ाहिर आहे ॿाहिरि भाॼी वग़ैरह वठणी हूंदी आहे त उहे वठी करे माण्हू घर अचनि, एॾा टोला टोला ॿाहिरि लॻा पिया हूंदा आहिनि माण्हुनि जा, मायूं बि माना ॿाहिरि घुमनि थियूं, त पोइ ज़ाहिर केसिस वधनि था, त सख़्ती ॿियनि जे लाइ बि जेके फॉलो कनि था उन्हनि जे लाइ बि सख़्ती थी वञे। बिल्कुलु सही, जेको करे पियो क़दम आहे, ज़ाहिर आहे एॾी सारी बीमारी फैले पई पूरी दुनिया में, ईअं न त असांजे रुॻो पाकिस्तान में आहे, दुनिया में आहे, त दुनिया वारा वरी कुझु मतिलबु अमल कनि पिया त उन में नरमी अचे पई, पर असां वटि त मतिलबु थोरी नरमी कनि त उनजे लाइ बसि उहो ई आहे न, असां फ़ाइदो घणो था वठी वठूं, ग़लति फ़ाइदो वठूं था, वरी हुकूमत बि अगरि थोरो रिलीफ ॾिए थी त उन मां फ़ाइदो था वठूं असां। हा, थोरो मतिलबु नरमी मिली त केॾो केसिस वधी विया, त माना असां फ़ाइदो इलाही वरितो, इलाही वरितो ऐं असां लाइट था सम्झूं न इन शइ खे, असां केॾो पियो थिए। हा बिल्कुलु, लाइट सम्झो थो वञे इन शइ खे, एतिरो गौर नथा कनि त पोइ केसिस फ़ाइदो कहिड़ो थियो, ॿीणो नुक़सानु थियो न, डबल थी वियो हिकिड़े ॿिनि माण्हुनि जे करे, त वरी पोइ ॾिसो 20-25 माण्हू मतिलबु फांसी था वञनि। हा बिल्कुलु, ईअं करे मतिलबु कुझु अहसासु कनि दुनिया वारा त मतिलबु असांजे फ़ाइदे में था कनि न। बिल्कुलु सही, ॾाढी सुठी ॻाल्हि कई तव्हां। ॿियो कुझु चवणु चाहींदो? ॿियो इलाही कुझु ॻाल्हाए वियसि, ॿियनि खे बि कुझु मौक़ो मिले न, माण्हू चवंदा शाज़िया त इलाही थी ॻाल्हाए थी वई। न न, शाज़िया जॾहिं बि ॻाल्हाईंदी आहे सुठो ॻाल्हाईंदी आहे ऐं असांखे ख़ुशी थींदी आहे तव्हां कॉल कंदा आहियो। हा, महिरबानी तव्हांजी, इहो ई त आहे, तॾहिं त मुंहिंजी बि दिलि चवंदी आहे सची पची ॻाल्हाइण ते, भले केतिरी ही टाइम ख़बर अथव निंड जो हूंदो, मुंहिंजे आराम जो हूंदो, पर मां चवंदी आहियां न अज़रा सां ॻाल्हाइणो आहे मूंखे। महिरबानी महिरबानी। ऐं ॿियो अज़रा जी, तव्हांखे मूं नंबर चयो, मूंखे नथा ॾियनि नंबर तव्हांजो। मुंहिंजो नंबर चओसि ॾियो मूंखे नंबर। ओके ओके, ॾेई छॾींदा तव्हांखे। Thank you. Thanks for calling Shazia from Hala. ۽ Shazia مان توهان کي جان جان بوجھ ڪي مطلب جو هي نه مين ني آپ ڪو نهين پهچانا ڪيونڪه آپ دو دن غائب ٿي اس ليي مين ني ڪها ڪون شازيا مين نهين پهچانتي هماري ريگيولر ڪالر جو هوتي هي نا تو وو لائيڪ فيملي ڪي طرح هو جاتي هي نا پھر پھر دو دن ان ڪي ڪال نهين آئي تو آج ڪال ڪي انهون ني تو مين ني ڪها ڪون سي شازيا مين تو نهين پهچانتي بهرحال جيڪو آهي توهان جي وڏي مهرباني توهان ڪال ڪئي ۽ لاڪ ڊائون جي حوالي سان مان اهو چوندم جيئن شازيا به ڳالهه ڪئي ته جي ڏسو ٿورو به اسان کي رليف ملي ٿو ته ان مان فائدو وٺڻ شروع ٿي ٿا وڃون ۽ الاهي فائدو ورتوسين اسان الاهي فائدو ورتوسين ۽ الاهي نقصان ۾ به پيا آهيون بهت سارا فائده هم ني لي ليا نه ٿوڙي سي رليف ڪا اگر لاڪ ڊائون ۾ ٿوڙي نرمي هئي تو ايڪ دم سي سب ڪڇ وو هو گيا ڪي ڀئي رمضان ڪي عيد ڪي بعد تو سب ڪو وو هي لگني لگا جيسي هم پهلي روٽين ۾ ٿي نه نارمل روٽين ۾ تو اس ڪا جو نقصان هوا هي وو تو آپ ڪي سامني ڪتنا هوا هي. ٽيسٽ انڪريز هوتي گئي. بهت اور روز جو هي وو هزارون ڪي تعداد ۾ مطلب جيسي پهلي 100 80 30 اس طرح ڪي ڪيسز آ رهي ٿي اب تو هزارون ڪي تعداد ۾ هم آ گئي هين تو اس چيز ڪو مطلب خدارا آپ ٿوڙا سيريس لين اور يه نهين ڪي آپ يه سمجھ رهي هين ڪافي لوگون سي مطلب مين ني سنا هي اب خود هي سنا هي مين ني ڪي وو ڪهتي نهين يار ڇوڙو ڪون سا ڪرونا ڪيا ڪرونا يه وو انهون ني وو ڊراما ڪيا هوا هي يه ڪيا هوا هي ليڪن ايسي ڪوئي بات نهين هي بيماري اپني جگه پر هي آپ جو جو اپني وو لگاتي هو نا تڪي وو چلو اپني جگه پي ٺيڪ ليڪن بيماري هي ايسا نهين هي ڪي بيماري نهين هي يا ڪوئي اس طرح ڪا ڪڇ نهين هي خدا نخواسته ڪسي ڪو هو جاتي هي نا ڦر اس ڪو هي احساس هوتا هي اس چيز ڪا ڪي واقعي ۾ جو حڪومت ڪهه رهي ٿي يا جو لوگ بول رهي ٿي ڪي ڀائي ٿوڙا احتياط ڪرو وهي بات ڪي اگر هم احتياط ڪر رهي دوسري لوگ نهين ڪر رهي تو اس ڪي حساب سي ڦر هم مين ڀي سختي مين پڙنا هي تو اس ليي يه هي ڪي آپ احتياط ڪرين علاج سي بهتر ڪهتي هين احتياط هي. احتياط بهت ضروري هي. ليڪن لاڪ ڊائون مين يه هوگا ڦر سي وهي سچويشن آ جائي گي آپ جهان پر هين وهين رهه جائين گي ڪهين آ جا نهين سڪتي ڦر ڪتني پرابلمس هوتي هين آپ ڪو آفيس جانا هي آپ ڪو ڊيوٽي پي جانا هي يا آپ ڪو ڪس طرح تو وو لوگ تو آپ ظاهر سي بات هي ڊيوٽي از ڊيوٽي ڊيوٽي يه فيز نڪل جائي گا ها نا نڪل جائي گا تو يه هي ڪي آپ ٿوڙا سو گورنمينٽ ڪي ساٿ ڀي تو تعاون ڪرين نا. جي جي. اور اڇا ڪال به آهي ڪال وٺنداسين ڏسنداسين ڪال تي ڪير آهي هيلو اسلام عليڪم. وعليڪم سلام بابا. جي ادا ڪير ڪٿان کان ڀاء. ادي مان فضل محمد شيخ پيو ڳالهايان مير علي بازار خيرپور کان. جي ادا welcome ڪيون ٿا توهان کي پروگرام ۾ ڪيئن آهيو ڀاء ٺيڪ آهيو پروگرام ڏسو ٿا. ها ڀيڻ پروگرام توهان جو ڏسون ٿا ڪافي ٽيم کان ۽ ڏسندا آهيون ڊيلي. مهرباني. تمام بهترين پروگرام آ بهترين توهان جا ٽاپڪ هوندا آهن ۽ بهترين موضوع هوندو آ. مهرباني وڏي مهرباني. ۽ توهان جو ٽاپڪ آهي اڄ قسمت. نصيب ها. قسمت ماڻهوء جو ساٿ ڏيندي آ تڏهن جڏهن ماڻهو پاڻ پاڻ سان ساٿ ڏيندو آ. اڇا. ها ان ۾ اهو هوندو آ ته قسمت سٺي هوندي آ انسان جي الله تعاليٰ سٺي لکندو آ. صحيح. ته اهو سڄو ماڻهو کي پنهنجي هڪڙي معنيٰ نيت دارومدار نه پنهنجي هڪڙي مٿان هوندي آهي سڄي ڳالهه. صحيح ڳالهه آهي. سٺي ڳالهين تي سٺو عمل ۽ اولاد جي سٺي سيوا ڪرڻ صحيح. ۽ پاڙي اوڙي وارن جو خيال ڪرڻ ته ان ماڻهو جي قسمت چمڪندي آهي. بلڪل صحيح ٿا چئو. اڄڪلهه ڏسو ٿا لاڪ ڊائون لڳو پيو آهي اهو ته انهي تي به ته ماڻهو ائين ته ڪي دوست ٻڌائين ٿا قسمت اهڙي آهي نه قسمت اهڙي ناهي. بلڪل. اسان جا پنهنجا ٿورا عمل جيڪي آهن ڪجهه انهن کي عمل اسان نٿا ڪيون اعمال اسان جا اهڙا آهن. بلڪل صحيح ٿا چئو. ڇو جو هن وقت اسان کي اهو ڪرڻ کپي ته صاف سٿرو رهڻ کپي صفائي ٻارن کي پاڙي ۾ ۽ حڪومت سان هر لمحي تي تعاون ڪرڻ کپي ماڻهو کي. بلڪل صحيح ٿا چئو الاهي سٺي ڳالهه ڪئي. ۽ تمام بهترين جي جي. وڏي مهرباني ڀاء توهان جي. الله. وڏي مهرباني ڪال ڪرڻ جي ۽ الاهي سٺي ڳالهه چئي ادا بهت اڇي بات ڪهي انهون ني ڪي اس وقت همين اور ڪڇ نهين تو مطلب صفائي سٿرائي ڪا خيال رکنا چاهيي اپني بچو ڪو بي بتانا چاهيي ڪي ڀائي يي جو بيماري هي اس ڪا علاج هي صفائي هي صفائي مطلب بار بار جيسي ڪهه رهي هين آپ منهن هاٿ ڌو لين اور ها اور مطلب جو وضو مين رهتا هي وو ٿوڙا سيو رهتا هي اور زياده نماز پڙهو يي ٽائيم هي لاڪ ڊائون مين هر ڪوئي گهر بيٺا هي تو اور ڪڇ نهين ڪر سڪتي آپ عبادت ڪر لين عبادت ڪي حساب سي آپ هر وقت صفائي سٿرائي مين رهين گي اور صاف پاڪ رهين گي تو ڪوئي بي جراثيم هو وو آپ ڪي قريب نهين آئي گا يا جو ايس او پيز بتائي جا رهي هين اس پي آپ عمل ڪرين گي تو ظاهر سي بات هي اس وبا سي هم بچين گي اور يي وبا ڪوئي. अल्लाह ना करे कोई लाइफ टाइम के लिए नहीं है, कुछ वक्त के लिए है। पहले भी ऐसे बहुत सारे जो वायरस थे वो आए थे और गुजर गए, वो भी तो लोग थे ना जिन्होंने उनको फेस किया, तो हमें भी इसको फेस करना है। जाहिर सी बात है हर मुश्किल हिस्ट्री के अंदर भी है तकरीबन जो है 100 साल के बाद ये चीजें रिपीटेशन होती है। पहले अच्छा। प्लेग की आई थी, उससे पहले भी कितनी बीमारियां आ हाँ आ चुकी हैं। लेकिन ये जो ऐसी बीमारी है कि डायग्नोज नहीं हो पा रही है। नहीं हो पाती, लेकिन जब उसकी तरफ से होगा ना फिर हो जाएगी। हाँ, वो तो ऊपर वाले का करम हाँ। है, एक दिन में जो है ऐसी शावर देगा सब। सब साफ, सब साफ। एक सेकंड में ही खत्म। एक सेकंड। अच्छा ब्रेक वो जो भी यही करते हैं। हाँ बिल्कुल सही कह रहे हैं आप। ब्रेक जो भी टाइम थियो आहे, ब्रेक वठंदासीं, ब्रेक खां पोइ वरी गॾु। हा रंगन वारी शाम, हे रंग बरंगी शाम। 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 Welcome back. रंगन वारी शाम में एक दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था ऐं जेको आहे महिमान सां असां सां गॾु आहिनि ऐं ख़ूबसूरत कचहरी हली पई। असां जेको ब्रेक ते हुआसीं त असां रूल्स ऐं रेगुलेशन जी ॻाल्हि पिया कयूं। हम रूल्स और रेगुलेशन को फॉलो करने की बात कर रहे थे जब हम ब्रेक में थे। तो देखिए आउट ऑफ कंट्रीज आप जाएंगे तो यहीं के लोग वहाँ के रूल्स और रेगुलेशन ऐसे फॉलो करते हैं जैसे मतलब कोई इनका अगर ना करेंगे तो बस कत्ल कर देंगे, इस तरह मतलब वो करते हैं। और अपने ही मुल्क में हम अपना ही बेड़ा किस तरह वो डुबाते हैं वो हमें पता है। आप भी जाहिर सी बात है आउट ऑफ कंट्रीज गए हैं तो आपने कितना फर्क देखा है इसमें? इसमें मेन बेसिक्स जो है कि रूल्स एंड रेगुलेशन। हाँ। अगर कि आप आउट ऑफ कंट्री जाते हैं तो क्यू में लगे हैं तो उसको क्यू में फॉलो करना है। दूसरे जो है ना क्योंकि वो अवेयरनेस उनको दी जा चुकी है। हाँ। पाकिस्तान में जैसे ही वापस कराची एयरपोर्ट उतर करके बोले मैं आजाद हो गया, आजाद जेल से रिहाई हो गई, वहाँ क्यू में लगे होते हैं, उनको पता है कि अगर हमने वायलेशन की तो मुझे 500 रियाल की 500 डॉलर की पेनाल्टी लगेगी। लगेगी। अच्छा उस पर कुछ नहीं कहेंगे वो। हाँ। वो आपका आपने कोई भी सिग्नल तोड़ा, ये वायलेट किया, ओवर स्पीड गए, सब जब आप एग्जिट करने जाएंगे पाकिस्तान वापस जा रहे हो तो आपके बाद आपके आ जाएगा पहले ही देखिए आप ये डिपॉल्टर है, 2000 रियाल पहले आप जमा करें फिर आप जा सकते हैं। सही। तो इतनी हैवी पेनाल्टीज हैं तो उससे अवॉइड करते हैं लोग। लेकिन अभी भी हर जगह हो रहा है, वो उनको पता है कि कहाँ कहाँ हर 5-5 किलोमीटर पे कैमरेज लगे हुए हैं। बिल्कुल, अब हाँ। कैमरे जहाँ लगे हुए हैं उनको पता है ओवर स्पीडिंग की वो खुद ही उनको वो खुद वो ही कर करेंगे। देते हैं, अब हाँ। आप लाख डिनाई करेंगे मैंने हाँ। नहीं किया, लेकिन वो ओवर स्पीड में जो है उनके पास रिकॉर्ड में आ जाएगा सही। और वो चार्ज हो जाएंगे। तो ऐसे बहुत सारे मैंने देखे हैं जो जिनकी फ्लाइटें अभी शाम की 7 बजे की फ्लाइट है और एयरपोर्ट पे गए और पता चला कि वहाँ पर गए, पहले आप जाएं $1000 पे करें, पे पहले, करें, फिर फिर आप इसके बाद जा अपना सकते रीशेड्यूल करें, रीशेड्यूल की फिर आए। तो इस तरह के तो इससे बचने के लिए लोग फॉलो करते हैं। अपने रूल्स में हम अपने मुल्क में आते हैं फिर उसी तरह से हो जाते हैं। रूल्स रेगुलेशन हमारे पास भी तो वही है ना, लेकिन बात यह है कि फॉलो नहीं फॉलो करते, नहीं करते। नहीं करते। और जैसे पता है उनको कि भाई कोई हमसे ना पूछने वाला है ना हमें कुछ कहने वाला है। वहाँ के एक पुलिस मैन जो एक हवलदार बोल लें आप उसको, बहुत उससे भी powerful वो है। डरते हैं। मतलब बहुत। पता नहीं कौन से, जैसे पता नहीं कौन सा ऑफिसर की लेवल रख रहा है वो वहाँ पे एक हवलदार वहाँ का। सिर्फ वो बोलते भी नहीं है आपसे, वो बोलेंगे भी नहीं अपने मुंह से ना, ज्यादातर तो इशारे करते हैं। ज्यादातर तो मैंने उनको बोलते हुए नहीं देखा, मतलब इशारे करते हैं यूं यूं और जो जहाँ उनको करना होता है। लेकिन जहाँ पर आपको रोक के बात करते हैं तो आगे वाले का मैंने देखा सांस अटक जाती है उसकी कि पता नहीं अब क्या बोलेगा, क्या करेगा। आर्गुमेंट तो करना ही नहीं है, आर्गुमेंट आपने किया मजीद पेनाल्टी। हाँ बिल्कुल, इसी भाई, बात से डरते ही वो डरते हैं कि नहीं भाई जो है उन्होंने कहा 500 रियाल ओके, पर लिया करके आर्गुमेंट आपने किया वो 5 के 1000 हो गए, पावर है। और मैंने वहाँ के लोगों को देखा है, मतलब जैसे वो एक रोबोट नहीं होते इस तरह के, मतलब इतने सख्त कि भाई ज्यादा वो ना हंस के बात करते ना कोई। अब यहाँ पर हम जैसे अपने पाकिस्तान में, चलो हम तो अब पाकिस्तानी हैं, लेकिन जो बाहर के लोग हमारे पाकिस्तान में आते फिर भी उनसे हंस के या थोड़ा बहुत बात की जाती है ना, वहाँ पर नहीं करते। वहाँ पर बस अपना वो सुना देते हैं और बाबा चलो, स्ट्रिक्टली जाओ। होते हैं, मतलब इस चीज वही। को बड़े पंचुअल जो बात करनी है वो करके, जिसमें एक तो डिस्टेंस बहुत, मतलब एक डिसिप्लिन बनाया हुआ है। हाँ वो नजर आते हैं बिल्कुल कि अब ये चीज को आपने यहाँ फॉलो पर करना है, जी। बिल्कुल। है। अच्छा कॉल भी है, देखते हैं कॉल पे कौन है। हेलो अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम जी। जी अदा वालेकुम सलाम। केर भा के था? रंगन भरी प्रोग्राम में वहाँ सभिनी खे सलाम, परदेसी मीर मुगेरी जे तरफां। वालेकुम सलाम। ادي تمام زبردست ٽاپڪ رکيو آ نصيب ادي جيڪو نه سڀ نصيب تي به نه ڇڏجي انسان ڪجهه پنهنجو به ڪوشش ڪري ادي. بلڪل صحيح صحيح ٿا چئو ڀاء. جي جي بلڪل صحيح ٿا چئو. جي توهان سان تمام زبردست آرٽسٽ ۽ مهمان ايندا آهن روز اسان ڏسندا آهيون جو پروگرام ٻه گهنٽا اسان ڊيلي ڏسي پوء ڪم ڪار ڪندا آهيون. وڏي مهرباني ڀاء وڏي مهرباني. ۽ جيڪو اوهان جو ڊائريڪٽر صاحب کي اسان جي طرفان سلام هجي اهڙو پليٽ فارم جيڪو اوهان تيار ڪيو آهي اوهان جي لاء اسان جي لاء اها وڏي خوشي آهي اسان پرديس ۾ اوهان پنهنجو چينل ڏسي سگهون ٿا. بلڪل ڏسي سگهو ٿا بلڪل هي پروگرام جيڪو آهن اهو توهان جي لاء ئي آهن. جي جي ادي ڪوشش ڪندا آهيون ڪڏهن ڪڏهن ادي ڪال نه ملندو آهي. ادا ڪڏهن ڪڏهن ڪال ان لاء نه ملندي آهي ته معنيٰ سڀ هڪ ئي ٽائيم تي ڪال ملائڻ جي ڪوشش ڪندا آهن. گهڻا ئي ماڻهو ڳالهائڻ جو ڪوشش ڪندا آهن ته پوء ڪڏهن ڪڏهن ڪال نه ملندو آهي. ٺيڪ آهي اڄ ملي وئي نه ڏسو دل سان ڪال ڪئي تان. ٻه ٽي دفعا ملي ويو ائين الحمدلله اسان اسان اوهان کي دعائون ڪندا آهيون ته اوهان جا پروگرام تمام زبردست ۽ تمام ڊراما به تمام زبردست هلندا آهن ادي. مهرباني ۽ بس ائين ئي دعا ۾ ياد رکندا ڪيو. جي جي ادا ادي ڪرونا جو جيڪو ٽاپڪ تي اسان ڳالهائڻو آهي ڪرونا جيڪو آهي حفاظت ضروري آهي. بلڪل صحيح ٿا چئو ها بلڪل. جيڪو ادي هاڻي دبئي ۾ ڏسو تمام زبردست جيڪو قانون آهي يارهين کان معنيٰ اهو بند آهي ۽ ڇهين بجي اوپن آهي. اڇا. جي جي قانون تمام زبردست آهي تنهنجو ادي ٻڌي جو ڳالهه اهو آهي ته قانون حفاظت پنهنجو ڪندا سڀني جي لاء فائدو آهي جي هڪڙي کي بيماري وٺندو پوء سڀني ڏي ايندو آهستي آهستي معنيٰ ان کان احتياط ڪن ته بهتر ڳالهه آهي. بلڪل صحيح ٿا چئو بلڪل صحيح چيو ٿا. السلام عليڪم. وعليڪم السلام ڏاڍي سٺي ڳالهه ڪئي thanks for calling اڇا انهون ني بهي ديکهي وهي بات ڪي ڪي يهان دبئي ۾ جو هي وو رولس اينڊ ريگيوليشن ڪو ڪس طرح فالو ڪيا جا رها هي تو وهي بات آ جاتي هي ڪي هم جب دوسري ملڪ ۾ جاتي هين تو ان ڪي سب رولس اور ريگوليشن فالو هوتي هين اور جب اپني هي ملڪ ۾ همين ڪجهه بتايا جا رها هي ڪي ڀائي يي ڪرني سي آپ ڪو نقصان هوگا تو اس ڪو هي هم فالو نهين ڪر رهي. وجه يهي هي نا ڪي لٽريسي ڪسي چيز ڪو سمجهاني ڪي ليي پهلي تو ان ڪو ديکي ڪي ان ڪي يي ميجرس هين سيڪيورٽي ميجرس هين جو ڀي ان ڪي پروسيجر هي ان ڪو ڀلي فالو ڪري اب ڊسپلن هي مين چيز ڊسپلن هي ڊسپلن ڪو آپ مينٽين ڪرين گي تبهي سب چيزين آئين گي. اڇا وهان پر دو چار بندي مطلب اگر پاڪستان ڪي هونگي نا يا ڪسي اور ڪي وو اپني ملڪ ڪي ليي يهي بولين گي پاڪستان ٿوڙي آ پاڪستان ٿوڙي هي يي مطلب خود هي بول رهي هو يار ڪي ڪيا مطلب پاڪستان نهي مطلب وهان پر ديکهي نا اب جيسي اسپٽ بعد ۾ ٿوڪ ديتي هين ڊسٽ اٺا ڪي ڦيڪ ديا ڊسٽ بن يي ديکهي وهان پر ڪهين ديکتي هين ڪي ڪهين ڊسٽ بن رکا هوگا تو وهان جا ڪر ڪي رڪين گي ڪهين گي يهان تو چلتي هوئي گاڙي مين سي پي ني کايا پي ڪا بوتل يون ڦيڪي اب وو ڪس ڪي جا ڪي لگ جائي ڪڇ نهين اوپر سي ڪچرا ڦيڪ ديا يي سب چيزين ڪيا هي ڊسپلين هي سب چيز سکاتا هي يي سب ڪب چيز آئي گي نهين ڀائي هماري اس سي ڪوئي افيڪٽ هو رها هي آپ ني ڦيڪ ديا سڙڪ پي ڪيلا کايا ڦيڪ ديا ادھر سي ڪوئي گذر رها هي گاڙي والا موٽر سائيڪل والا سلپ هو گيا ايڪسيڊنٽ هو گيا اس ڪي ڊيٿ ڀي هو سڪتي هي مختلف چيزين هي تو يي سب چيزين هي تو وو اس چيز ڪو وهان پر جو هي اڇا وهان ڪا جو هي لوڪل نظام بهت اڇا هي. اڇا. ڪيونڪه جو ڀي هي جو بيسڪ رائٽس هوتي هي نا سٽيزن رائٽس جو ڪهتي هي وو هر ملڪ ڪي اندر جو جو ڊولپ ڪنٽريز هي ان ڪي بات ڪر رهي هين وو ڪوئي نهين ڪهه رهيگا ڪي وهان پي ڪچري ڪا باڪس رکا هي تو وهان پي ڪوئي ڀي چيز ڪسي ڪي اٺاتا نهين هي. پاني ڪي اگر ڊور ڪي اندر آپ ڪا آيا ڪوئي اگر ابهي بيل the هي ڪوئي نهين هي تو آپ ڪا سامان وهان رک ڪر ڪي چلي جائين گي 24 گهنٽي ڀي گذر جائين گي تو وهان پر سي ڪوئي چيز اٺي ايز it از رکي هوگي. بلڪل صحيح اڇا ايئرپورٽ ڪا ڀي يهي هوتا هي ڪي اگر آپ اپنا سامان ڀول ڀي جاتي هي نا تو ڦر آپ ڪو دوسري دن مل جاتا هي بلڪل اڇا ڪال ڀي هي ڪال ليتي هي هيلو اسلام عليڪم. او او ڪال ڊسڪنيڪٽ هو گئي ۽ ڪا ڳالهه ڪونهي ڪا وري توهان ڪال ٽرائي ڪيو ۽ توهان جي ڪال ضرور ملي ويندي بهرحال يهي وجه هي رولس اور ريگوليشن ڪو هم فالو نهين ڪرتي تو هم ظاهر سي بات هي نقصان اٺاتي هين ابهي جيسي آپ هي بات ڪر رهي هين ڪي وهان پر هماري خود ڪي پاڪستاني جو هي وو بهت ان سي زياده وو هي خيال ڪرتي هين خيال ڪرتي هين اور يهان پر هم اس چيز ڪا خيال نهين ڪر رهي وو يوز ٽو هو جاتي هين يهان اپني ملڪ مين آئي دوباره اسي ڪي اس مين وو رنگ هي وهان پر جائين گي ڪهتي هين جو 15 دن ڪي ليي گئي ايڪ مهيني ڪي ليي گئي ڪي اس سيگمينٽ مين چلنا هي ان ڪو صحيح. فالو اپ اتنا زياده سخت هوتا هي ڪي ڦر ٿوڙي دن تو چلتي هين اس ڪي بعد جب اپني ملڪ مين آئي 2 مهينا 4 مهينا ڦر وهي دوباره اسي مين آ گئي صحيح. تو اس ڪا مطلب هي ڪي روز هر جو هي 15 دن پي ان ڪو جو هي نا پش اپ ڪرتي رهين ڪي ڀائي آپ ديکين نهين وائليٽ ڪر رهي هين. اڇا ابهي جو ابهي آپ جهان جس علاقي مين آپ رهه رهي هين وهان ڪا نظام ڪيسي ديک رهي هين آپ وو لوگ جو هين وو ڪتنا ايس او پيز پي عمل ڪر رهي هين. ايس او پيز پي ڪر رهي هين ڪجهه لوگ جهان پي سختي هي جيسي يونائيٽيڊ ڪنگ والي هين تو انهون ني ڪجهه اپنا لگايا هوا هي ڪي ڀائي آپ ني ڊسٽنس رکنا هي ماسڪ پهن ڪر ڪي بغير ماسڪ ڪو انٽر نهين ڪرني انٽر نهين هوني دينا سينيٽائز ڪرين اس ڪو ٿرمل اس ڪو چيڪ ڪرتي هين آپ ڪا جو بخار چيڪ ڪر رهي هين. تو يي سب چيزون ڪر رهي هين ڪجهه لوگ اگريسو به هوتي هين. लोग होते हैं नहीं कुछ नहीं करने देंगे, सब ये है वो है, मुख्तलिफ बातें। तो लोगों का सबका अपना अपना वो है। सही। और बैंक्स का पूछूंगी मैं कि बैंक आप जैसे जाहिर सी बात है रोज जाते हैं तो बैंक्स में भी यही है, सैनिटाइजर, मास्क? बिल्कुल बिल्कुल, सब चीज़ें रखी है, सैनिटाइजर रखे हुए हैं, थर्मल उससे चेक करता है, गार्ड चेक करता है, उसके बाद फिर सबने जो है मास्क पहने हुए हैं, ग्लव्स पहने हुए हैं करके, उसके बाद फिर हमने सर्किल्स बनाए हुए हैं। अच्छा। ये कैश के पास एक वक्त में एक बंदा जाएगा तो उसके 5 गज के फासले पे दूसरा सर्किल बनाया है, फिर इसी तरह से 5 लोग से ज़्यादा ना आए जिससे डिस्टेंस हो। अच्छा। अगर 10 लोग ज़्यादा आ जाएंगे फिर वो क्लोज हो जाएंगे तो फिर उसकी प्रिकॉशनरी मेजर कहाँ गई? हाँ, फिर बेकार हो गया, यूजलेस हो गया फिर वो। सही बात है, फायदा नहीं होगा, फिर फायदा नहीं होगा। तो इसी चीज़ को हम उसमें लड़ने भी लगते हैं लोग, उनको फिर समझाते हैं कि भाई आप ही की सेफ्टी के लिए कर रहे हैं, हम लोग तो ठीक है यहाँ बैठे हुए हैं, लेकिन आपकी सेफ्टी के लिए कि आपको बचाया जाए। हाँ। ओवरऑल सबको बचाना है कि इस चीज़ से जो है ना जितना भी आप सेफ्टी पर्पस यूटिलाइज करेंगे तो आप ही का फ़ायदा है। तो 10% समझ जाते हैं, 90% फिर भी उसी तरह से होते हैं। अच्छा, आप क्या समझते हैं कि जैसे यूटिलिटी स्टोर्स के बाहर या बिल जमा कराने के लिए बाहर जो लाइन में लोग खड़े होते हैं, मतलब भले उनको मास्क ही पहना हो लेकिन इतने करीब करीब खड़े होते हैं, तो क्या इससे नुकसान नहीं होगा? बिल्कुल होगा। तो इनको इतना करीब करीब क्यों, मतलब बता तो रहे हैं हम लोगों के बाद यहाँ तक भी होते हैं कि पुलिस को बुला करके लगाते हैं कि भाई यहाँ पर निशान लगा दिए, सर्किल बना दिया कि यहाँ पे खड़े, लेकिन फिर भी मतलब लोगों को खुद को ही सब्र नहीं। असल चीज जो खुद से सेल्फ रियलाइजेशन। अच्छा। जब आपसे खुद से ही नहीं करेंगे तभी कैसे करेंगे? हमें आपसे अवॉइड करना है तो हम आप और क्लोज होने के बजाय आपसे 5 गज पीछे हो जाए, यहाँ से बात करें, तो ये चीज आपने करना है, अपने आप को बचाना है। सही। आप अपने आप को बचा रहे हैं, it means कि आप दूसरों को बचा रहे हैं, बिल्कुल। तो अच्छा, इसमें क्या है, जो ये जो सर्कुलेशन चल रहा है, एक से दूसरे को, दूसरे के तीसरे, चौथे, पांचवे को पता चलता नहीं है। हाँ। 15 दिन गुजर गए, पता चला 10 लोग इफेक्टिव आ गए। हाँ, आ गए, बिल्कुल। पता तो वाकई में नहीं पता चला, 10 इफेक्टिव आ गए। सही बात। तो ये चीजें हैं और ये चीज हो रही है, इसी वजह से ये मल्टीपल हो रहा है, मिलियंस के करीब फिगर आ गई है कि इतने लोग मिलियंस हो गए, रोजाना इतने टेस्ट हो रहे हैं, और एक्सपेक्टेशन अगर इस तरह से रही तो मजीद बढ़ सकते हैं। चाइना ने तो कंट्रोल कर लिया, हाँ। लेकिन फिर देखें वहाँ पर होना शुरू हो गया। अभी देखिए इटली मुख्तलिफ किसी मुल्क के अंदर दिखा रहे थे कि मैच हो रहा है, उसके अंदर वहाँ पर न्यूजीलैंड में, वहाँ उनका उन्होंने कंट्रोल कर लिया, वहाँ ओपन है, सब मैच देख रहे हैं, सब चीजें। अच्छा, कॉल भी कॉल लेते हैं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, कीअं आहियो आपी? बिल्कुल ठीक, तव्हां ॿुधायो? इशा खां शिकरपुर। Welcome to the programme में, कीअं आहियो? ठीक आहियो? प्रोग्राम ॾिसो पिया? जी जी, ॾिसूं पिया, ठीक आहियूं। अव्हां ॿुधायो? मां बिल्कुल ठीक, तव्हांजे साम्हूं। छा चवण चाहींदो? हेलो, छा चवण चाहींदो? मां तव्हां ॾाढा प्यारा था लॻो। वॾी महिरबानी। ॿियो टॉपिक ते ॻाल्हाईंदो? जी, टॉपिक किस्मत आहे न? हा, नसीब, किस्मत माण्हू जो पंहिंजे हथ में हूंदी आहे या छा? छो चवंदा आहिनि त माण्हू जो पंहिंजे हथ में आहे? ॿीहर ॿुधाईंदो? मां चयो नसीब जेको आहे, चयो वेंदो आहे त हर शइ किस्मत ते न छॾियो, नसीब कुझु पंहिंजे हथ में बि हूंदो आहे, त उहो कीअं आहे? माना वाक़ई में ई छा पंहिंजे हथ में हूंदो आहे? न न, जेको माना असांजे नसीब में हूंदो आहे न, उहो असांजे हथ में हूंदो आहे, जेको असांजे हथ में हूंदो आहे न, उहो असां लाइ बहितर हूंदो आहे। इन लाइ सभु चीज़ नसीब ते छॾिजे। हा, पर पाण बि त थोरी महिनत कजे न। पाण बि त थोरी महिनत कजे न नसीब खे वठण जे लाइ। हा, कोशिश कजे, मगर नसीब ते छॾे ॾिजे, छो जो नसीब में जेको लिखिजी वेंदो आहे न, उहो ई मिलंदो आहे। अच्छा, बिल्कुलु सही, ठीक आहे। ॿियो कुझु चवणु चाहींदो? Thank you, thanks for calling. ऐं वाक़ई में नसीब ते, नसीब में जेको हूंदो आहे उहो मिलंदो आहे, पर नसीब त छॾणु न खपे त भई ठीकु आहे, नसीब में हूंदो त मिलंदो। उन जे लाइ माण्हू स्ट्रगल कंदो रहे। स्ट्रगल मां मुराद इहो त अगरि असां कोशिशि कंदा रहंदासीं त पोइ जेका नसीब में शइ हूंदी आहे उहा त मिलंदी मिलंदी, पर उहा थोरो जल्दी मिली वेंदी आहे। ऐं जेकॾहिं का नसीब में न हूंदी आहे ऐं तव्हां दिलि सां स्ट्रगल कंदा आहियो उनजे लाइ, त उहा तव्हांजे नसीब में इन थी वेंदी आहे। सो बहरहाल वरी ॿी कॉल वठंदासीं, ॾिसूं था केरु आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी अदा, केरु किथां खां भाउ? आबिद शाह फ्राम शिकारपुर। अदी जी अदा, welcome कयूं था प्रोग्राम में। छा चवणु चाहींदो भाउ? जी अदी, तव्हांजो तमामु माशाअल्लाह बहितरीन प्रोग्राम आहे। महिरबानी। VIP programme हली रहियो आहे ऐं तमामु बहितरीन तव्हां सां गॾु अदाकार आहे। महिरबानी, महिरबानी। जी, असां टॉपिक ते शेर ॿुधाईंदासीं अदी। बिल्कुलु ॿुधायो। ज़िंदगी से कोई शिकवा नहीं। जी। جسي چاها وو ملا نهين، اوپر سي جو نصيب ٿا، وو ميرا ٿا ئي نهين. واه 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 ادا هيلو اها توهان پاڻ شاعري ڪئي آ؟ جي جي پاڻ پاڻ ادي. شاعري ڪندا آهيو؟ جي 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 شاعري ڪندا آهيون. دلچسپي آهي شاعري سان؟ جي ادي. دلچسپي آهي شاعري سان مطلب. ها ها ادي. اڇا وڏي سٺي ڳالهه آهي ٻيو ڇا چوڻ چاهيندو ڀاء؟ ٻيو ادي اسان هن اداڪار صاحب کان بهترين اداڪار آ توهان سان هن کان هڪڙو ڊائلاگ ٻڌڻ چاهينداسي. ڊائلاگ ٻڌڻ چاهيندو اڇا چلو صحيح آ ٺيڪ آ ضرور. ڪوئي به هڪڙو ڊائلاگ ٻڌائي ها. ٺيڪ آ ٺيڪ آ okay thank you thanks for calling اڇا انهون ني بهت اڇي بات ڪهي هي ڪي ڀئي ايڪٽر هي تو ان سي ايڪ ڊائلاگ هو جائي تو آپ ڪو آپ ڪي هي سين ڪا ڪوئي ڀي ڪاميڊي هو سيريس هو جو ڀي هو ڇوٽا سا ڊائلاگ ياد هو تو وو آپ همين بتائي ڪر ڪي بتائي پرفارم. پرفارم ڪر ڪي بتائون. ها نا ايسي ڪيسي. اڇا اس مين جو هي ديکين بهت ساري هماري سين ٿي مختلف جو هي ڊائلاگ تو جيسي هم ني اس مين ڊاڪٽر ڪا رول ٿا. ها. تب ڊاڪٽر مين تو سامني سي هو ڪر ڪي بيٺ ڪر ڪي سٽنگ ڪا رول ٿا. صحيح. پوليس والي رول ڪا جسي ايڪ الڳ هوتا هي. ها. تو مختلف ٿي اب اس مين ڪون سا ابي ذهن مين تو نهين هي ڪي ڪون سي جو هي. ڪوئي سا ڀي هو ٿوڙا سا جو ڪيونڪه ڊائلاگ بول سڪتي هين جو هم ني جو ميرا فرسٽ ٿا جو ميرا پهلي اماوس سيريل ڪا ٿا ڪي اس ڪي اندر يه هوتا ٿا ڪي ڀائي عورت هي اسٽوو سي جل ڪر ڪيون هلاڪ هوتي هي. اڇا. تو اس ڪا ميرا جواب يه ٿا ڪي ڪيونڪه عورت ڪا تعلق اسٽوو اور ڪچن سي هوتا هي اسي ليي عورت زياده جلتي هي يا هلاڪ هوتي اس وجه سي يه اس مين ڪيو ٿا ڪي ڪوئسچن ٿا تو يه ايڪ ٿا پهلا جو هي پلي ڪا اماوس سيريل ڪا 1986 ڪا. 1986 ڪا اڇا اڇا آپ ڪا جب ڀي هوتي ٿي شوٽس وغيره تو يهان پر جيسي ابي آپ ني بات ڪي ڪي ميوٽ ڪر لي مين ني ان ڪو نا. جيسي آپ ني بات ڪري ڪي ڀئي اتنا پرانا سيريل ٿا ان ڪو ڊائلاگس وغيره ياد ٿي يا ڪڀي ڪڀي هم ڀول ڀي جاتي هين ڪڀي ڪوئي فني جب آپ ايڪٽنگ ڪرتي هين تو اس مين اس مين اور جو سيريس هي اس مين ڪيا فرق هي مطلب اس مين فني مين ڀي چلو ايڪٽنگ تو بندا ڪر رها هي ليڪن فني اور اس مين ڪيا فرق هوتا هي سيريس والي سين مين. ديکيي فني جو هي ڪوئي ڀي ڪاميڊي آپ ڪا جيسي چل رهي جسي مين ني پوليس والي ڪا رول ٿا ڪي اس ڪي وهان سي دوڙ ڪر ڪي ڀاگ رهي هين اس ڪي بعد وهان سي اس ني جو هي مجهي دکايا ڪي يه مين يه کا رها هون اور اس ڪي بعد ڦر آ ڪر ڪي مين ڪهين گر گيا تو وهان پر بلڪل بندي ڪو يه هو گيا ڪي ڀائي يه ڪيا هو گيا اس ڪي بعد ڦر جو هي مختلف چيزين هوتي رهتي هين. اڇا اڇا ان ڪو ڀلي سائلينٽ پي رک the mobile ڪو ڪوئي مسئلا نهي هي اڇا ڏسو ايڪٽنگ جيڪو آهي نه اهو ته هر ڪوئي ڪندو آهي ڪوئي مزاحيه ايڪٽنگ ۾ وڌيڪ ان کي هو هوندو آهي ڪوئي سيريس ايڪٽنگ سٺي ڪندو آهي ڪوئي مزاحيه ڪندو آهي ڪوئي جيڪو آهي سيڊ جيڪي سينس هوندا آهن انهن کي وڌيڪ پسند هوندا آهن ڪوئي وري ڪاميڊين ۾ وڌيڪ هوندو آهي ته جيڪو آهي حامد صاحب کان پڇنداسين آپ ڪو پرسنلي ڪون سي زياده سين يا ايڪٽنگ ڪرني ۾ مزا آتا ٿا سيريس يا ڪاميڊي؟ ڪاميڊي تو بهت ڪم هي ڪي هي ليڪن سيريس جو هي رول سيريلز ۾ جو هي ڪيونڪه جو هماري جو رول هوتي ٿي ڊاڪٽرز ڪي وڪيل ڪا رول ڊاڪٽر ڪا رول اس طرح ڪي رول ٿي ڪجهه جيسي اليڪشن خاڪي ٿي اس ۾ ٿوڙا سا مزاحيه ٿا ڪي ڀائي يي جو هي وو برگر بن ڪي بيٺي هين اس ۾ ڪجهه هوتا ٿا. اڇا صحيح اڇا عيد پلي جو هي ڪي آپ ني ڪڀي عيد پلي جيسي بقرا عيد هو گئي يا ميٺي عيد هو گئي. نهين عيد پلي تو نهين ڪيا وو هماري پاس ايڪ پهلي آيا ٿا جو عيد ٽرين ڪي نام سي شروع ڪيا ٿا ڪاميڊي ايڪ سيريل ٿا انور مقصود ڪا لکا هوا ٿا. اڇا. تو اس ڪي اندر ديک رهي ٿي جب ريڪارڊنگ هو رهي ٿي ديکا ٿا اس مين جو هي شامل نهين ٿا. اڇا شامل نهين ٿي آپ اڇا اڇا شوٽس ويسي ديکتي هين آپ ابي لائيو ابي تو نهين ڪڀي جاتي هين. نهين ابي تو نهين ڪيا ڪافي دنون سي نهين ڪيا. اڇا. جي. اڇا اڇا چلين ڪال ڀي هي ڪال ليتي هين هيلو اسلام عليڪم. باجي. هيلو اسلام عليڪم. وعليڪم السلام باجي ڇا ٺيڪ آهيو. بلڪل ٺيڪ. هيلو. جي جي مان بلڪل ٺيڪ آهيان ڪير ڪٿان کان. باجي شبانه ٿي ڳالهايان لاڙڪاڻي مان. ڪير ٿا ڳالهايو. هيلو شبانه. جي جي welcome ڪيون ٿا توهان کي پروگرام ۾ ڪيئن آهيو ٺيڪ آهيو. ها خير سڀ توهان توهان جو ڏاڍو پروگرام مونکي ڏاڍو وڻيو. هيلو. مهرباني مهرباني آواز اچي پيو. اڇا آواز اچي ٿو. جي جي ڳالهايو ڇا چوڻ چاهيندؤ. توهان جو پروگرام ڏاڍو مونکي ڏاڍو وڻيو ڊاڪٽر صاحب لکيو آ ها جڏهن ڪرونا صاحب لکيو آهي شان ٻڌايو ٿي باجي ان سان ڳالهايان. هلو. جي جي. هلو. آواز ته توهان جو اچي ٿو توهان ڳالهايو پر بهرحال thanks for calling ۽ جيڪو آهي ٿورو ٿي ويو آهي سگنلس جو پرابلم شايد ڪال ڪٽجي وئي بهرحال توهان ٻيهر ٽرائي ڪجو بريڪ جو به ٽائيم ٿيو آهي بريڪ وٺنداسين بريڪ کان پوء وري گڏ آهيون. ها رنگن واري شام، هي رنگ برنگي شام. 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 Welcome back رنگن ڀري شام ۾ هڪ دفعو ٻيهر توهان سڀني کي ڀليڪار ڪيون ٿا ۽ اسان سان هڪ ڪال به آهي شڪارپور کان شازيا جيڪو آهي اسان سان فوزيا منگي سوري مونکي رڳو شازيا ياد آ ڏس شازيا رڳو تون ياد آ السلام عليڪم فوزيا هيلو هيلو باجي السلام عليڪم. وعليڪم السلام ڪيئن آهيو ٺيڪ آهيو؟ ٺيڪ الله جو شڪر آ باجي توهان ٻڌايو؟ مان بلڪل ٺيڪ آهيان توهان ٻڌايو پروگرام ڏسو ٿا؟ پروگرام ڏسون پيا ٽاپڪ به سٺو هيو قسمت رکيو اٿو. ها ڇا ڳالهائيندو ٽاپڪ تي؟ ٽاپڪ باجي قسمت ۾ جيڪو الله سائين جيڪو اسان جي قسمت ۾ خلقيو آ پر اسان کي پنهنجي قسمت سنوارڻ پاڻ گهرجي ني. بلڪل ڪوشش ڪرڻ کپي. ها ني پنهنجي قسمت پاڻ ٺاهبي آ. بلڪل صحيح پنهنجو قسمت پاڻ ٺاهبي آ ڪوشش جي هاڻي ڪنداسين. اسان کي الله سائين جيڪو قسمت ۾ ڏنو آ پر اسان کي شڪر ڪرڻ کپي ته الله سائين اسان کي پنهنجو چار بازو پنهنجو نور ڏنو آ. بلڪل. اسان پاڻ لوچي پنهنجي قسمت ٺاهيون. بلڪل صحيح ڏاڍو سٺو جواب ڏنو تو ٻيو ڇا چوڻ چاهيندؤ؟ ٻيو بس باقي قسمت ته هاڻي پاڻ ئي ٺاهڻي آ رب ته اسان کي ايڏي ساري زندگي ڏني آ زندگي پاڻ سنواري اسان هلون ني. گڊ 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 جواب. الله سائين اڃا ان کان ٻيو ڇا ڏي. بلڪل صحيح ڏاڍي سٺي ڳالهه اڇا شڪارپور مان شڪارپور مان ڪال ڪئي آهي نه شڪارپور جي معنيٰ گرمي جو حوال ته ٻڌايو گرمي آهي ناهي ڇا آهي. گرمي ٿورو ڏينهن جي تپش ٿئي ٿي پر رات جو ته ٿڌي ٿئي ٿي. مطلب اوور آل گرمي گهٽ آهي ايتري ناهي. ايتري ناهي پر صحيح آ. صحيح آهي اڇا چلو صحيح. پر گرمي جو به پنهنجو مزو آ. ها گرمي جو به مزو آهي گرمي به انجواء ڪرڻ کپي صحيح ڳالهه آهي. سردي جو ورتو هاڻي گرمي جو به وٺون ني. اڇا گرمي کي ڪيئن انجواء ڪندي آن ڀلا. باجي ليمو پاڻي پيئون ٿا گرمي هلي ٿي وڃي. واه واه ليمو پاڻي پيئڻ سان گرمي هلي ٿي وڃي اهو به سٺي ڳالهه. ٺاهيون ٿا لسيون وغيره. لسي به ٿي ٿي واه واه مائي ڏاڍا سٺا ڏاڍو سٺو ڏاڍو سٺو ليمو پاڻي پيئو ٿا گرمي اسان کي محسوس ٿئي ئي نٿي. ها محسوس ٿئي ئي نٿي ٻاهر نڪرو ڪون ٿا ظاهري ڳالهه آ اڇا توهان وٽ ٻاهر نڪرون ڪون ٿا لاڪ ڊائون. ها لاڪ ڊائون جو پڇان پئي ته شڪارپور ۾ ڇا صورتحال آ لاڪ ڊائون جي. صبح تائين معنيٰ هر شيء دڪان وغيره کليل آهن پنجين کان پوء لاڪ ڊائون آهي. پنجين کان پوء لاڪ ڊائون آهي اڇا ها پر اهو صحيح آهي اسان کي صحيح ٿو لڳي. توهان کي صحيح ٿو لڳي نه سٺي ڳالهه آهي نه ڇو جو سڀ ڪجهه جيڪو آهي اسان جي فائدي لاء ڪيو ويو آهي. فائدي لاء ڪيو ويو آهي. ٻيو ڇا چوڻ چاهيندؤ؟ ٻيو بس باجي هاڻي توهان پيارا ٿا لڳو. مهرباني مهرباني توهان پاڻ سٺا آهيو ان جي ڪري توهان کي مان سٺي ٿي لڳان. نه توهان ماشاءالله سٺا لڳو ٿا ۽ توهان جا ٽاپڪ به سٺا هوندا آهن. Thank you وڏي مهرباني. Thank you thanks for calling ۽ اسان کي جيڪو آهي فوزيا منگي اسان کي ڪال ڪئي شڪارپور مان ۽ شڪارپور جي به اوور آل اها ئي صورتحال آهي ته لاڪ ڊائون جي توهان پاڻ ٻڌو انهن چيو پنجين وڳي کان پوء دڪان وغيره بند آهن ۽ ڏسو ڪيڏي سٺي ڳالهه ڪئي جيڪو آهي فوزيا ته اسان کي الله سائين جيڪو آهي نه زندگي ته ڏني آهي ان کي سنوارڻ سجائڻ پنهنجي هٿ ۾ آهي جيئن جيڪو آهي مولا جو قول به آهي ته ماڻهو توهان جي زندگي ۾ ايندا رهندا پوء اهو سٺا به ايندا آهن برا به ايندا آهن پوء اها سڃاڻپ توهان کي پاڻ کي ڪرڻي هوندي آهي ۽ جيڪڏهن سڀ ڪجهه واقعي ۾ اسان قسمت تي نصيب تي ڇڏي ڏيون ته پوء اهي قول جيڪي آهن اهي مولا جا نه هجن ها ته جيڪو آهي توهان کي پاڻ کي سڃاڻپ ڪرڻ کپي ڇو جو الله سائين اسان کي اکيون ڏنيون آهن ذهن ڏنو آهي ۽ سوچڻ سمجهڻ جي سگهه آهي اسان وٽ صلاحيت موجود آهي ته اسان پاڻ سوچون سمجهون نه ته اسان جي لاء ڇا بهتر آهي يا اسان جي لاء ڇا صحيح ڪونهي اسان ڪڏهن ڪڏهن هميشه ڪافي ماڻهو اهي هوندا آهن ٻين جي چوڻ تي هلندا آهن يا ٻين جي ان واٽ جيڪا انهن کي ڏسي ويندي آهي ان تي هلندا آهن پنهنجو دماغ. گهٽ استعمال ڪندا آهن. ان جي ڪري ماڻهو کي پاڻ کي به سوچڻ سمجهڻ کپي ته اسان جي لاء ڇا بهتر آهي اسان جي لاء ڇا بهتر ناهي. پوء وري اسان هڪ ٻئي کي مياريون ڏيندا آهيون تو چيو تو چيو تو چيو. سو انهي کان بچڻ جي لاء بهتر اهو ئي آهي ته ماڻهو پاڻ ٿوري محنت ڪري پاڻ پنهنجي لاء اسٽرگل ڪري ان ۾ الله سائين به اسان جي هيلپ ڪندو آهي ضرور مدد ڪندو آهي ايسا هي يا نهين هي. بلڪل بلڪل ايسي هي هي. سنڌي تو آپ ڪو سمجھ ۾ آتي هوگي. ٿوڙي بهت ٿوڙي بهت. اڇا سنڌي ڪي حوالي سي مين پوڇون گي ڪڀي بولني ڪي ڪوشش ڪي آپ ني. ٿوڙي بهت. ٿوڙي بهت بول ليتي هين. ٿوڙي بهت هاڙي ڀت ماني کاڙي اچي. اچها. ايسي سون هماري ڪليگ جو ٿي نا. اچها اچها تو اسي اس طرح سي جو هي. آپ ڪي بينڪ وغيره مين هونگي يا. هي هماري ساٿي اقبال سومرو جس ڪا ڀي فون آيا ٿا. اچها ها سومرو صاحب وو سنڌي هين صحيح اچها ڪال ڀي آهي ڪال وٺنداسين هيلو اسلام عليڪم. رنگن ڀري شام ۾ نور علي چانگ جو سلام شاهپور جا گمادي. Welcome ڀاء رنگن ڀري شام ۾ ڪيئن آهيو ٺيڪ آهيو ڀاء. ها ادي اسان ڏاڍا فرسٽ ڪلاس آهيون ۽ توهان جو ڏاڍو بهترين موضوع هوندا آهن اڄ به توهان جو بهترين موضوع آهي پر مان ڊائلاگ جي صورت ۾ توهان کي نصيب جي باري ۾ ٻڌائيندس ڊائلاگ ڪيئن ٻڌائبو آهي نه. بلڪل ٻڌايو. نصيب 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 ماڻهو ۾ جيڪو هوندو آهي اهو ضرور ملي رهندو آهي. اڇا. نصيب ماء پيء جي دعا سان به نصيب ملندو آهي. ماء پيء نصيب ڏسو ڪي ٽي اين جا ڪيڏا خوبصورت آهن. تمام ڪيترو ڀلو پروگرام پيش ڪندا آهن. تمام ڏاڍي خوشي ٿئي ٿي. سارا سنڌ تي ڪي ٽي اين وارن جو توهان جو جيڪو سٺو پروگرام پيش ڪيو ٿا. ٻيو به مان توهان کي اهو ٻڌائي ڇڏيان ته گهر ۾ جڏهن ڌيء ڄمندي آهي ان ۾ ماء پيء ان کي دعا ڪندا اٿس ته مان الله ڪندو تنهنجا نصيب ڀلا ٿيندا. صحيح. الله ڪري وري توهان جا به نصيب ڀلا ٿين. آمين آمين ڀاء. الله ڪري ڪي ٽي اين جا نصيب به ڀلا ٿين توهان کي دعا هجي السلام عليڪم. وعليڪم السلام ۽ وڏي مهرباني دعا ڏيڻ جي ۽ ڪال ڪرڻ جي ائين ئي ڪال ڪندا رهو اسان جو جيڪو ريگيولر ڪالر آهي ڀاء اسان کي ڪال ڪندو آهي سو وڏي مهرباني توهان جي ادا ۽ ڪال ڪئي ۽ واقعي ۾ نصيب جيڪو آهي اهو مٿان کان ته لکيل هوندو آهي پر ڪجهه شيون اهڙيون هونديون آهن جن ۾ اسان کي پنهنجي اسٽرگل ۽ محنت سان ملنديون آهن ڪيونڪه نصيب تو ٺيڪ هي اوپر سي لکا جاتا هي ليڪن اس مين چينجنگ جو هي نا وو هماري ڪوششون اور دعائون سي آتي هي يهي هوتا هي نا اڇا آپ ڪي لائف ڪا ايڪسپيرينس ڪيسا رها آپ مطلب ظاهر سي بات هي اس فيلڊ مين بي رهي هين اس ڪي علاوه آپ بينڪ مين بي ڪام ڪر رهي هين مختلف لوگون سي آپ ڪا ملنا جلنا هوا هوگا آپ ڪيا سمجهتي هين ڪي واقعي مين هي ايسا هي ڪي مطلب ڪجھ چيزين همين اسٽرگل سي مل جاتي هين اور ڦر هم خود بي ڪڀي ڪڀي ڪهتي هين ڪي يي مطلب ڪيسي مل گيا همين. ديکهي آپ ڪي پازيٽو هميشه پازيٽو سوچين جب پازيٽو رهين گي تو آپ ڪي ٿنڪنگ اسي طرح سي هوگي گڊ جب آپ ني دوسري ڪي ليي سوچنا هي ڪي يار يي ڪام مين ڪرنا چاه رها هون يي اس ڪي ليي اڇا هو هماري ذات سي اگر اس ڪو فائده هو جاتا هي تو وو جو هي نا وو همارا پلس هي. صحيح. وہ ديکهي وو ڪيونڪه وو آڪر ڪيا ڪوئي ڪسي ڪا بهي يهي هوتا هي نا همارا ڪيا ڪام هي ڪسٽمر ڪو فيسليٽيٽ ڪرنا ڪرنا بلڪل جتنا فيسليٽيٽ ڪرين گي اتنا سيٽسفائيڊ هو ڪر ڪي جائي گا تو چار لوگون ڪو اور جا ڪي بتائي گا بتائي گا ڪي يي ديکهي وهان ڪا ايٽيٽيوڊ بهت اڇا هي ايٽيٽيوڊ بيهيويئر جو ڪوئي بهي مسئلا هوتا هي فورن حل ڪر ديتي فورن حل ڪر ديتي ڪي پرائرٽي همارا ڪسٽمر هي صحيح جب هم پرائرٽي ڪسٽمر ڪو ڪهين يار يي چيز ابهي سفر ڪر ڪي آ رها هي ايسي بجي بهي هوتا هي ڪي 5 بجي ڪي بج رهي هين بينڪ ٽائيم ختم هو رها هي اب وو ليٽ هو گيا 5 منٽ 10 منٽ ليٽ هو گيا ڊيورنگ ٽريول ڪرني ۾ ٽريفڪ ۾ ڦنس گيا ڪجھ هو گيا اب وو 5 بج گيا تو اب وو گارڊ ڪهي گا بند هو گيا ليڪن اگر هم اس ڪو بلا لين گي بلا ڪر ڪي ڪهي گي ڀائي ڪس وجه سي پريشان هو سڪتا هي ڪجھ آني ۾ دير هو گئي تو اس ڪو بلا ڪي هيبيچوئل نه هو آ گيا آ ڪر ڪي اس ڪو بلا ليا اس ڪو سالو ڪر ديا پرابلم آ ڪي بلا ليا پاني پلايا بيٺا ڪر ڪي ها ڀئي ڪيا هو گيا سر مين ليٽ هو گيا اس ني بهي ايڪ ريڪويسٽ ڪي ريڪويسٽ ڪي ڪي ڀئي مجهي سر ان ڪيش ڪرنا هي چيڪ ميرا يي هي وو هي هو گيا اس ڪو بلا ڪر ڪر دين گي تو يي آبلائيج ڪر ديا تو وو بهي ڪهي گا 10 لوگون ڪو جا ڪي ڪهي گا ديکهي وهان ڪا ان ڪا جو مينيجر صاحب ڪا يا آپريشن مينيجر ڪا يي بيهيويئر اڇا هي ڪلائنٽيل اڇي هي بلڪل اصل چيز ڪلائنٽيل هي يي بات يي بات هي هي اڇا يهي بات هوتي هي ڪي آپ اگر ڪسي ڪو مطلب ڪسي بهي فيلڊ مين آپ ڪام ڪر رهي هو ڪسي ڪسٽمر ڪو آپ اڇي طريقي سي ڊيل ڪر رهي هو تو وو ڪسي دوسري ڪو بهي بتائي گا ايڪ دفعا مين اپنا بتا رهي هون ڪي ايڪ ٽي ايم ميرا جو هي نا وو ڦنس چڪا ٿا اس ڪي بعد وو اي ٽي ايم مين ني ڪها اب ڪيسي نڪلي گا ڦر مين پيڇي سي گئي بينڪ تو وو برانچ تو ٿي مطلب الحبيب هي ٿا مطلب اسي مين هي ميرا اڪائونٽ ليڪن وو دوسري برانچ ٿي ليڪن ميرا اين آء سي نهين ٿا ميري پاس. तो मैंने कहा अब एनआईसी नहीं है तो ये तो देंगे ही नहीं है। फिर मैं गई वहाँ पे, मैंने सही तरीके से बात की, रिक्वेस्ट की, तो उस मैनेजर ने मुझे फ़ौरन कार्ड दे दिया। हालांकि वो इस तरह नहीं देते, लेकिन उन्होंने दे दिया। फिर मेरे बाबा का एनआईसी ले लिया, बाकी मुझे दे दिया। असल चीज क्या है, जेन्युइननेस। हाँ। कि कस्टमर को मिसयूज नहीं। लेकिन वहाँ पर भी ये है कि मैं जाती रहती हूँ, मतलब हाँ। जैसे पैसे जमा करवाना या एटीएम से निकलना, वो देखते रहते हैं कि ये बच्ची आती रहती है। बिल्कुल, एग्जिस्टिंग कस्टमर है कि हाँ, पहचानते हैं कि नहीं भाई इसी का कार्ड है, तो ये चीजें होती हैं। सही। अच्छा, कॉल भी है, कॉल लेते हैं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हेलो। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, केर किथां खां? जी, मां यास्मीन थी ॻाल्हायां लाड़काणे मां। जी, welcome कयूं था प्रोग्राम में, छा चवणु चाहींदो? तव्हांजो ॾाढो प्रोग्राम सुठो आहे। महिरबानी। हेलो। हेलो। जी जी, ॿियो छा चवणु चाहींदो? टॉपिक ते ॻाल्हाइणु चाहींदो? जी हा। छा चवणु चाहींदो? किस्मत, बसि किस्मत सची हूंदी आहे त किस्मत लॻी वेंदी आहे। जी, हेलो। हिकिड़ी फरमाइश आहे बाजी। जी जी, ॿुधायो। जी, तव्हां पंहिंजे प्रोग्राम में शैला गुल खे घुरायो न। इंशाल्लाह, ज़रूर ज़रूर घुराईंदासीं। Thank you, thanks for calling. ऐं मां हमेशह तव्हांखे चवंदी आहियां, जॾहिं बि तव्हां कॉल कयो त बि कॉन्फिडेंस ॻाल्हाईंदा कयो। तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे ऐं मां लाइक तव्हांजी सिस्टर वांगुरु ई आहियां, त थोरो माना कंफ्यूज़ थी वेंदा आहियो न, पोइ अॻियां आवाज़ बि सही सम्झ में न ईंदो आहे, या तव्हां छा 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 था चवणु चाहियो उहो वरी मां बि थोरो अॻियां कंफ्यूज़ थी वेंदी आहियां, त माना बार बार पुछणु सुठो न लॻंदो आहे। इन जे करे हमेशह चवंदी आहियां, जॾहिं बि कॉल कयो त बि कॉन्फिडेंस कॉल कंदा कयो, ईअं कॉल कंदा कयो ॼण तव्हां पंहिंजी भेण खे कॉल कयो था। ऐं हीउ प्रोग्राम तव्हांजे लाइ ई आहे, तव्हां खां सवाइ प्रोग्राम न आहे। इन जे करे हमेशह कॉल कयो त खिली, ॾाढो चिल थी, कूल थी करे ॻाल्हाईंदा कयो। यही बात होती है ना, बंदे को मजा आता है बात करने में। फिर आगे वाला परेशान हो जाता है ना, फिर मैं भी थोड़ी वो हो जाती हूँ कि पता नहीं क्या हो गया। तो हमेशा यही कहती रहती हूँ, भाई आपका प्रोग्राम है, आपके लिए बैठे हैं यहाँ पे, तो आप जब भी कॉल करें ऐसे ही करें जैसे हम लाइक किसी सिस्टर को कॉल करते हैं और खुलम खुला चिल होके बात करते हैं, मतलब फैमिली स्टाइल। हाँ, फैमिली। तो इनसे ना हमारा वो जो है ना ताल्लुक, वो भी एक फैमिली वाला ही हो चुका है। तो जैसे रेगुलर कॉलर है वो तो आपको जैसे हेलो ही करते हैं, तो आप उनकी आवाज पहचान जाते हो कि कौन बात करे, तो आगे से उनको भी खुशी होती है कि हमें याद रखते हैं ना ये लोग भी। तो वो तो और बाय नेम से जो पहचानते हैं तो वो और ज्यादा जो है कहते मुझे कितना हाँ खुशी होती है, खुशी होती है। अच्छा अच्छा, आपसे मैं ये पूछ रही थी, जैसे अभी हमने बैंक की बात की, आपके यहाँ पर जो है लड़कियां भी काम कर रही हैं अभी ना, तो इस सिचुएशन में लड़कियों को खास रिलीफ दिया जाता है या वो भी आती हैं? नहीं नहीं, आती हैं उनको। जैसे हम लोगों ने ये किया था कि अभी उन लोगों को 15 दिन के लिए रिलीफ पे भेज दिया, मैंडेटरी लीव दे दी। इसकी तो उनकी सैलरी सैलरी पूरी उनको पूरी सैलरी डिडक्शन नहीं है। अच्छा, ये अच्छी बात है ना। हाँ, उनको जो देते हैं। दूसरी ये कि जैसे दे दिया उनको, या शॉर्ट पीरियड के लिए आ गई। अच्छा। 2 घंटे के लिए उनको दे दिया कि ठीक है आप आ गए, 2 दिन रेस्ट कर दिया, इस तरह से कर जितना मैक्सिमम रिलैक्स दे सकते हैं कि काम हमारा डिस्टर्ब ना हो। अब देखें, क्योंकि जब कोरोना के अंदर जो है वो वर्किंग आवर्स भी रिड्यूस कर दिए, टाइमिंग्स बढ़ा दिए, 10 से 4 बजे तक कर दिए, 4:30 बजे तक कर दिए। सही। तो अब इसके अंदर जो है बीच में ब्रेक भी कर दिया, लंच एंड ब्रेक कर दिया। तो अब उनको ये देखा कि कस्टमर भी नहीं आ रहे हैं, 20% 30% विजिट्स हो रहा है। हाँ। फूड स्टेप्स जो है वो कम आ रहे हैं, लोग कम आ रहे हैं। तो अब देखा कि भाई एक आदमी वो काम कर सकता है, तो फीमेल हैं तो उनको रिलैक्स दे दिया कि ठीक है आप मैडम आप चली जाएं, आप जो है वो कल देख लिए 2 दिन के रेस्ट हाँ, करने, ठीक है हम मैनेज कर लेंगे। इस तरह से जो है ना एक सॉफ्ट कॉर्नर होता है और वो है और रहेगा। सही। अच्छा, जिनका थंब सिस्टम होता है, अब तो हर जगह पर यही है लेकिन तो, आजकल जो है ना थोड़ा सा रोका हुआ है। तो वही मैं पूछ रही थी कि आजकल तो बंदे और जो बंदियां बेचारी है वो तो टाइम पे नहीं पहुंच रही, क्योंकि कहीं इलाकों में कुछ सूरत हाल है, कहीं में कुछ है, तो फिर क्या उनको प्रॉब्लम होती है इस वजह से? नहीं, अभी उन लोगों ने ये कह दिया है कि भाई आकर के अटेंडेंस लगा दे कि हाँ भाई आ रही है। पहले बायोमेट्रिक से जो है होता था कि भाई उसमें तो टाइमिंग्स होती थी, बिफोर 9 टाइमिंग का इशू है, बिफोर 9 में कितने बजे ऑफिस से पहले पहुंच गए। लेकिन अब ये है कि चले आके अटेंडेंस लगा दिया, उसकी फिर हम जो है अटेंडेंस की एक शीट भेज देते हैं, मेल कर देते हैं कि भाई ये कस्टमर सारे स्टाफ जो है ना प्रेजेंट है, तो उससे भेज देते हैं। लेकिन अभी रोका हुआ है, टेम्परेरी जो है ना डिसेबल किया हुआ है इसको कि जो है अभी। चलिए, ये भी अच्छी बात है। अच्छा, कॉल लेते हैं, देखते हैं कौन है। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। जी अदी केर किथां खां? अरे हम शाइस्ता थी ॻाल्हायां फ्रॉम नवाबशाह। شائسته فرام نوابشاهه ڪيئن آهيو شائسته ٺيڪ آهيو؟ جي الحمدلله مان بلڪل ٺيڪ آهيان ڪڏهن توهان ٺيڪ آهيو؟ مان بلڪل ٺيڪ توهان جو سامهون پروگرام ڏسو ٿا. جي ادي پروگرام ڏسون پيا سٺو پيو هلي ۽ ٽاپڪ ماشاءالله ڏاڍو سٺو رکيو آهي توهان هميشه وانگر. مهرباني ڇا چوڻ چاهيندو ٽاپڪ تي؟ ٽاپڪ تي ادي اهو ڳالهائيندس ته نصيب ته نصيب هوندو آهي ليڪن منهنجي خيال ۾ ته اگر دعا تقدير بدلائي ڇڏيندي آهي ۽ دعا ڪرڻ کپي ۽ اسان جي عمل جو اسان جي ڪردار جو به ان تي هوندو آهي خالي سڀ ڪجهه قسمت قسمت تي ناهي هوندو. صحيح. بس اهو ئي چوڻ چاهيندم ادي. ٻيو ماشاءالله شو سٺو پيو هلي. مهرباني. Thank you. Thanks for calling Shaista توهان اسان کي جيڪو آهي ڪال ڪئي. Thank you. اڇا ٻيو اهو ته الاهي سٺي ڳالهه ڪئي شائسته ته جيڪو آهي نصيب ۾ ته ڪافي شيون هونديون آهن پر واقعي ۾ اسان کي دعا ۽ اسان جي اعمالن سان اهو سڀ ڪجهه به ملي ويندو آهي جيڪو نه به هوندو آهي يا اسان گهرڻ چاهيندا آهيون ته پوء اهي شيون هونديون آهن جيڪي اسان جي نصيب ۾ ڪجهه شيون ان ٿي وينديون آهن ۽ ڪجهه شيون آئوٽ ٿي وينديون آهن ڇو جو بريون شيون جيڪي هونديون آهن اهي به دعا سان آئوٽ ٿي وينديون آهن ۽ جيڪي چڱيون شيون هونديون آهن اهي دعا سان ان ٿي وينديون آهن ان جي ڪري هميشه هڪ ٻئي جي لاء هميشه چوندي آهيان شروع ۾ به چوندي آهيان ته دعا ڪندا ڪيو اسان کي پنهنجي دعا ۾ رک ياد رکندا ڪيو اسان جي پروگرام جو ٽائيم به لڳ ڀڳ جيڪو آهي اهو ختم ٿي چڪو آهي لاسٽ ۾ سر کان ميسيج وٺنداسين ڪوئي ميسيج دينا چاهين گي آپ اپني ويوئرز ڪي ليي. دیکھیے سب سے پہلے تو ڈسپلن اور ٹائمنگس کو اور مس کمٹمنٹ نہ کریں۔ صحیح۔ اصل چیز جو ہے ٹرسٹ کیسے آپ بلڈ اپ کیسے کر سکتے ہیں جب آپ کا کمٹمنٹ کریں گے۔ صحیح۔ جو آپ کو میں ٹائم دیا اس پر آپ کو کیوں کسی بھی فیلڈ میں ہوں۔ صحیح۔ کمٹمنٹ آپ کی جو ہے نا اس کا مطلب ہے کہ آپ سے بندے سے کمٹڈ ہے وہ۔ صحیح۔ اور لیکن یہاں اس پر فقدان ہے کمٹڈ لوگ نہیں ہیں۔ اس کو کہتے ہیں میں 10 منٹ میں آیا ہوں 10 منٹ کہہ کر کے 2 گھنٹے 1 گھنٹے 2 گھنٹے یہ ایک جنرل ہو گیا۔ اگر اس چیز کو پنکچولیٹی کو اگر ٹائم اس کو آپ نے کیونکہ ٹائم کبھی رکتا نہیں ہے کلاک ٹک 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 کرتی رہتی پوری زندگی 100 سال گزر جائیں گے لیکن وہ ٹک ٹک چلتی رہے گی۔ اور لوگ جو ہے نا یہ ہسٹری جو ہے وہ آتی رہے گی چینج ہوتی رہے گی۔ لوگ جو ہے نا شیکسپیئر نے جو کہا تھا نا جو ہے اسٹیجز ہے 4 اسٹیجز آتا ہے بچہ پیدا ہوتا ہے پھر اس کے بعد گرون اپ میں آتا ہے پھر ایک جو ہے وہ آتا ہے پھر تیسرے اسٹیج میں آتا ہے پھر اس کے شادی ہوتی ہے پھر اس کے بعد پھر بوڑھا ہوتا ہے آدھیڑ عمر ہوتا ہے پھر اسٹرگل اور مزید ہوتا ہے پھر ایٹ the and جو ہے وہ آپ کا ہے فنش ہونا ہے۔ تو وہ جو اس کے کارنامے ہیں جو اس ڈیوریشن میں اس نے جو کام کر دیے اچھے کام کیے تو وہ اس کا ہسٹری میں ایک نام آ جائے گا جو ریکارڈز کر لی بہت سے دیکھیں ریکارڈ گنیز ورلڈ آف ریکارڈ مختلف جو آتے ہیں چیزیں۔ تو اسی طرح سے ہوتے ہیں کہ دنیا ایک فانی ہے ایک سرکل ہے اور یہ لوگوں آنا ہے پرفارم کرنا ہے دنیا ایک اسٹیج ہے پرفارم کر کے چلے جانا ہے۔ اب اس میں پرفارم کرنے والے اچھے بھی ہیں برے بھی ہیں ان کو اسی طرح سے یاد کیا جاتا ہے۔ رزلٹ جو ہے ہمیں پھر بعد میں ملے گا۔ رزلٹ بعد میں ملے گا۔ تھینک یو تھینکس فار کمنگ اور آپ نے اپنا ٹائم نکالا ہمارے پروگرام میں آئے۔ اچھا پروگرام جو ٽائيم به جيڪو آهي ختم ٿي ويو، 2 گهنٽا ائين ختم ٿيندا آهن خبر نه پوندي آهي ڇو جو توهان جون فون ڪالز به هونديون آهن مهمان به گڏ هوندا آهن کوڙ ساري ڪچهري هوندي آهي۔ بهرحال وري سڀاڻي زندگي رهي ته توهان سان گڏ هونداسين ڪن نون مهمانن سان ڪن نين چهرن سان ڪن نين مرڪن ۽ مسڪراهٽن سان۔ تيسين تائين پنهنجو ۽ پنهنجي اوڙي پاڙي وارن جو پنهنجي پيارن جو کوڙ سارو خيال رکجو ۽ مون کي منهنجي ٽيم کي هميشه دعا ۾ ياد رکجو۔ الله حافظ باء باء۔